सुना के भागवान? हाँ। खेत में जाऊँ और रोटी घाल दे। फिर चले जा, आज के नहीं जावे है। और तो रोटी उड़े खा लूंगा मैं, पाणी चलण लाग रहा है। तू भूखा ही सो है के सब दिन भूख मरे जावे? सवेरे के एक कप चा पी है बस मन्ने। फिर पी ले, किसने रोक्या था? क्यों मेरे सिर ना आया करे तू? तो मैं तो बस न्यू कही है, रोटी घाल दे, जे टिप्पण नहीं तो छालण में घाल दे, मैं तो वो ले जाऊंगा। ले जाइए, टेम लागेगी मन्ने, पहले बर्तन धोऊंगी, बारी काढूंगी, फिर रोटी घालूंगी। अच्छा, पाणी तन्ने खुला चालण दूं? फिर चाल ले जाएगा, मन्ने के स्यान करे तू, संभाल के आवा रे। तो उड़े तो बंदा छोड़ रखा है, फिर वो भी जाओगा आपके काम है, मेरे भी सिर थोड़ी रहोगा वो। तू चले जाएगा, तू मन्ने रामायण क्यों सुनाया करे तू? हे भगवान, जुल्म हो गया। तेरा काम है खेत का, खुद करया कर। तो काम तो मैं करूंगा जाके, जो तेरा काम वो तो तू कर ले कम ते कम है, रोटी घालणी कही है मन्ने। तो मैं हूँ घर में, माँ भी है, वा भी है छिटोड़ी, घलवा ले। अच्छा, उनने कहना सुथरा लागूंगा मैं? ना, सुथरा क्यों लागेगा? जद पाणी घलवाया करे और काम करवाया करे, जद कुकर सुथरा लागे तू? मैं तो कदे ना कहंदा उनने, तू हिचकी मार दे है, भाई मैं यो काम कोन करूं, जब वो अपने आप करें सै। अच्छा, न्यूए कोनी करदी, मैं कह दूं जद कोनी करे वा काम। हैं? भगवान। जरूर लालच होगा तन्ने किमे। तन्ने तो कहने का मौका ना देंदी वा, सारे कामां का तक करी जाओ सै। बकवास नहीं कर देगा, पागल कोनी मैं, सारी बातां ने समझूं। कसर तो सै कोनी पागल होण में। हाँ, पागल बना देगा, नहीं होऊंगी तो। और मैं तो कोतर ते पागल बनांदा ना, मेरा जी करता ना एसपी बना दूं, फिर इतनी पढ़ी भी ना रही तू। अच्छा, उसमें भी मेरा एक खोट है। मेरा बाप ने ब्याह करया नी, जो न्यू कहा था छोरी ने आगे पढ़ा दियो, थारे घर में आए पाछे तो मैं कैद में पड़ गई। अरे एक नाका तो बदल दे भाई। हाँ, मैं आ जाऊंगा इतने। तू जाओ तो जा भाई, कोई ना, तेरा काम कर पहले। स्याणी, घणा टाइम लाग जाएगा, सही कहूँ मैं। और वो भी गया तो। फिर के करूँ मैं, मुड़ गया ना के? मैं चालूं तेरे गेले, लुआ दियो पाणी। के कहूँ तन्ने, के ना कहूँ? तू कहे ही ना कर, के होगा मन्ने? तो मन्ने किम्मे ना कहंदा तन्ने, भूखा आदमी रोटी भी ना दे सकते है, जो तेरा धणी सै उसने। सुणे, घाम होण लाग रहा है, तेरे चक्कर में मेरा काम रह जाएगा, बकवास नहीं मार देगा मेरे के लगनी। तो घाम हो रहा तो सवेरे बखत उठ्या कर, काम करया कर। आ जाओ रे, उठे खा के खामखा ई। हाय जीजी, जे ठीक हो ऐसे पहला रोटी घाल देंदी, इन्ने वार होवे। ले, एक कम था के, एक और आगी। बेबे, मन्ने के कह दिया? रोटी घालण की तो कही सै, और के? अच्छा, घणी मेर आवे तन्ने, इतनी बक बक करण ना आई उरे, रोटी बांध के लिया दे रे। ऊं भी तू घणी एडवांस चाले है काम में। अच्छा, ये जो रोटी बांध के लिया दे, तो तू पहले ताना मारा है, ये तेरा काम करे सै, वो करे सै। बेटा, तू इससे किमे ना कहा कर, मैं कहूँ वो ना कर दे, तेरे कहे तो कितना कर गया। आप एक काम करो, बैठक में बैठ जाओ, मैं रोटी ल्याऊं घाल के। अब बेटा, तू रहने दे, मैं ना, ना, या देगी, जा, ऊं भी ध्यान तेरा यही रखे। बैठ जा बैठक में। देख, ओए डिस्टर्ब बेटा, कर दियो। तू कर ले काम, जा। हाँ, कर ले काम। नहीं बेटा। मैं ले आऊँ रोटी घाल के, आप कर लो। इसमें बोलने की तमीज ना है। खड़ी हो। क्यों? खड़ी हो ये। के कराओगा? ना तो के कहने लग रही तू? ठीक है वो। के गलत कह दिया? जो देखूं वो सही है। अच्छा, बस तन्ने देखना होगा कि सही है। और सारी दुनिया गलत साड़ा है। मेरी तो कदर है कोनी इस घर में, जे तो मैं घाल के कोन देऊं रोटी। अच्छा, तेरी कदर ना है के? एक काम करा, हम मंदिर में बिठा जा, आरती तार ले तेरी। ना, मेरी क्यों आरती तारे? आरती तारना और बतेरी है। और कौन सै? सोच समझ के बोलिया कर, के बोलने लग रही सै। बस तू जा, दिमाग ना खावा, बैठ जा ओड़ा बैठक में। बस दिमाग के तेरे साड़े तो। अगली लिया के देवा नी रोटी, ले जिए। जानू कोनी जानो, मैं पागल हूँ। देखूं मैं थारी नैन मटक्का कितना के दिन चलेगा। स्याणी, एक बात बताओ। के? ये बड़ली बहू है, के हो गया? या तो अच्छी भली थी, ये इसका दिमाग क्यां तै खराब रहे, 24 घंटे बड़ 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 लागी रहे। मैं के बताऊं, मेरा खुद समझ में नहीं आंदी, अक या किस बात के ऊपर चेंगरी रहे है। पहला तो इसे ना थी यार। हाँ, ब्याही ब्याही आई थी, 2 साल तक खूब भाज भाज के काम करे थी और इसकी जबान नहीं लिकड़ा करती। ये बेरा ना के बीमारी चागी। राहुल के ब्याह पाछे घणी चिड़चिड़ी हो रही है। हैं? और कुछ न कुछ तो काम में करा है, पूजा पूसा उसके आगे का खा, आगे का पा रहा है, कुछ कहती ना बेचारी, काम लागी रहा अपना। मुंह थी ना, पहले तो घर में एकली रानी थी, इब चक्कर पड़ गया दूसरी का, इब उसके हिसाब से काम बढ़ता कोनी, ज्यादा लागी रहे बड़बड़ करण में। फिर न्यू बता, जिसके पांच चार छोरे हैं, तो फिर इसका मतलब तो एक के ब्याह जागा, सारे कुआरे रहेंगे, हैं? थोड़ी बहुत तो समाई रखनी चाहिए बालक ने। बेरा ना, थोड़ी समझाया कर इसने। रविंद्र आगे भी बे, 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 बे करने लग रही थी, मैं तो देख के उल्टा आ गया बैठक में। थाम तो कदे कदे आओ हो घरां, बैठक में रहो हो, मेरा तो 24 घंटे कहो ना, अक उड़े बाळकां खेलणा, उड़े भूतां का बास। मन्नै उड़े रहणा, उड़े 24 घंटे कलेश उतरया रह है। सत्संग में चली जाऊं ना, साची मेरा तो जी नहीं करता घर आण नै कती भी। के करां बता, तू ही समझा सके और मैं तो के कहूँ अब बता। बेटा की एक बार पूछ ले बेटा, के बात सै, के कहाणी सै, क्यों नू 24 घंटे ताती तावली रह जा है नू? न्यू कहा था हमने, उए लागू हूँ मैं। अब थारा बिला नजरिया बदल रहा देखण का, मैं तो इसी ही हूँ शुरू तै। ए भगवान, के नजरिया बदल गया म्हारा बुढ़ापा में, बता। हमने कौन से सींग मार दी किसे के? हम तो किमे कहां भी कोनी। जो चीज खाओ है पियो घर में, सारे कुणबा इकट्ठा बैठ के खा सैं, इकट्ठे ही ले आओ हम। नू भी कोनी भाई किते बाजार में जाके खा आंदे हो। एक दिन लागी थी कहण, न्यू बोली, रहण दे, तू तो चुपे रहो। बोला, मन्नै बेरा तू पूजा की मेर घणी करा है। मखा, बेटी, मन्नै तो दोनों बराबर लागो हो। हाँ, तेरे मन में फर्क आ गया। और बताओ, म्हारे मन में सब था। ये बात हुई नू गया, कोई बात हुई नू गया। और तू तो इसकी बड्डी बाहण बरगी है, तन्नै तो और बुला बुला के रखनी चाहिए, काम करवाना चाहिए। हम जाने के बताओ। रविंद्र एक दिन पीसे दे के गया मेरी आंख्यां आगे, और थोड़ी बात पाछे वो बागड़ी लुआ रहा है। मैं बोली, बेटी, एक बार छालनी लेणी थी, वो मखा सूट दे दूंगी, सूट तै वा नाटगी। न्यू बोली, ना ताई, मन्नै पीस्यां की जरूरत सै। मखा, ये दे दे 100 रुपये, दिए कोन्या चंपा नै। बताओ भाई, देख, के 100 रुपये, के 100 रुपये है बात, और मिल जाते पीसे, उनने जरूरत तो होए सब। थाम तो थे कोन्या ना आड़ै। न्यू बोली, टाल कर लेण की है, मखा पीसणा करणा पड़ै है, पड़ोसियां के तो मांग ले। मतलब एक की चार सुणा के छोड़ी मेरे तै। न्यू बोली, मेरे धोरै ना थारे पीसे, थारे खातर। ये रानी क्या दिमाग हो गया इसका। और मैं तो न्यू कहूँ स्याणा, सरपंच तै बतला ले। हम के 60 साल के ना होए, म्हारी दोनों की पेंशन बन जाएगी। अपने फार्म भरवा ले, क्या करना, कम तै कम इसा तो हो जा, छोटे मोटे खर्चे तो हम काढ सकें अपनी उस पेंशन में। स्याणी, सरकार ने ऑनलाइन सिस्टम कर दिया, इब सरपंच की जरूरत ना पड़ती। इब तो कागज चाहिए अपने, जो जन्म था वो तेरे न मेरे न। बता, उस टाइम कौन तो सर्टिफिकेट बनवाया था, कोई स्कूल में गए न, उड़ै भाई कढ़वावां, चला भाई म्हारा जन्म पत्री लिखवा दे। इब सिस्टम हो गया दूसरा। फिर कागजां में कोई नहीं हो रही होंगी, मैं तो 60 सूट की हो रही होंगी, मेरी तो पेंशन बंधवा दे। सही बताऊं राहुल के बाबू, मैं हो ली दुखी इन तै कती। किसके आगे रोज हाथ पसारूं? अच्छा, पेंशन मिलने लगा, बच्चे घर छोड़ के चले जावांगे, या कोई बात हुई, बता। छोड़ के तो ना जा जा, मेरा इतना दिमाग खराब होया, इसा नहीं अक 10 रुपये के मान लिया हमने किसी ऐसी चीज की जरूरत पड़ जाए, भारी बीमारी हो जा, हैं, जिबे न्यू करेगी, हैं कोन्या, कदे कहेगी खुले कोन्या, कदे कहेगी तेरे बेटा पे मांग ले, राहुल तेरा लाडला है, पूजा तेरी लाडली है, मेरे बाबू पे ले ले, हैं? करांगे, बात सरपंच तै करूंगा भाई, म्हारा बुढ़ापा पेंशन बनवा दे भाई, म्हारा गुजारा हो जाए, दोनों का मांगण की जरूरत ना पड़े, बाळकां धोरै करूंगा। अब जा शाम में जरूर, ईब तो पाओ कोनी हो, जाए पाओ बाहर। पहले जी पूजा ना आई थी ना इस घर में, हारी बीमारी हो जांदी ना, सारी न्यू पूछ्या करदी, माँ रोटियां जी नहीं करदा, के खाओगी, के बना द्यूं। अर ईब कानां पर घोटालियां जा। छिकली के काम कर करके तो तावली छिकली नु कह। न्यू कह है, अक ईब छोटी पै करवा के देखो जितना मेरे मन्ना करया है। तो छोटी भी तो करे सै, छोटी कौन सी खाली बैठे है, वा कौन सी ऑफिस में जा ले भी तड़के लिकड़ जा शाम ना हो, घर नहीं रहे सो तो घर में काम तो करवावे सै। अर जै म्हारा जितना काम करे, तो इब की फांसी खा खा के मर जाए, न्यू बता, इब का मशीन हंडवा देगी, वहां ना हमने कदे नहीं हंडवाई थी, अपने आप काट्या कर देगी। हाँ, तो न्यू सोचा बालक तंग ना पाओ भाई, ठीक सै, अपना टाइम पास हो जाएगा, कम आ जाएगा, न्यू कर लेंगे, सब्र कर लेंगे भाई, कोई बात नहीं। इब लामणी स्याणी अपने तो कोनी, सीधी बात सै देख। अच्छा, सारी उम्र हम कमाया जाएंगे इनके आगे। अपने तो लिए गोडे रहे, इबे कमाओ खाओ, अपना नफरान बस। गेहूं उठ लिए और मेरे भाई का फोन आया था, न्यू कहा था, बेबे चक्कर मार जा, मैं तो जाऊंगी, इब का हफ्ता 10 दिन रह के आऊंगी, सही बताऊं। हाँ, आड़ै और जूत बजवा दिए तू इनका, पीछे तो कम से कम दिक्कत तो है, माँ घर में बैठी सै, और तू जाए पाछे तो बिल्कुल फ्री हो जाएगी जमा या। मेरी दाब मानना है कि न्यू बता दे। तेरी ना मानने, मेरी मानने दाब, मैं तो आड़ै बैठूंगा, बैठूंगा ना तो फिर बाजार में जाऊंगा या गाम में जाऊंगा, बता। मैं कती बांध दी, मैं सोचा करती अक बालक ब्याह पाछे फ्री हो जाएंगी, बहू अपना घर ना संभालेंगी, इब या दूसरे ढाल की टेंशन, कल ना पोता पोती हो जाएंगे, फिर वा टेंशन अक इन्ना कौन रखेगा। न्यूए कह है दुनिया, भला बेटा बेटी ने ब्याह पाछे फ्री हो जाओगे, किम्मे फ्री ना होंदा। फ्री जब हो जब सांस लिकड़ जा आदमी का, इतना किम्मे फ्री कोनी हो इंसान। सुनगी? और बुझा समझा के अपने ने समझा ले बेटा नु का, थारा ए सौदा है, तमने ही करना सै, क्यों हमने वो करन लाग दुखी नु का? थारी बात सुन सुन के म्हारा और दिमाग खराब होने का। सया भुरभुरे सब आकी, राजी भी तौली हो जाए। वाए तो बात कहूँ था मैं तने, इसके पेट में तो काला कोनी, लेकिन पैकेट ना आ रहा है, पैकेट, पैकेट करी जा बस। राहुल बेरा ना कित जा रहा आज। राहुल बताई तो खेत कानी गया हो। बेरा नी, मन्ने तो तैयार सा होंदा दिखा था, खेत के लत्ते तो कोनी पहर रहा था, किते न्यू कह रहा था कोई बालक लाग रहा था, उसकी क्लास में पढ़्या करता, वो फौज फाज में लाग्या, न्यू बोल्या वो आवेगा आज, अर मैं तो उसते मिल के आऊंगा। कोई बात ना, बालकां ने जाण दे, जाओ उड़े। हम के रोक टोक करां हां कि मैं ना कहां भाई, ठीक सै, अपना मन मर्जी से जाओ आओ। मैं तो न्यू कहूं थी, बेटा तू भी भर ले फार्म, तू के कम पढ़्या लिख्या है। रविंद्र तो बड़ गया खेती में, माँ तू तो पकड़ ले किते नौकरी मिल जा तो। सोचां तो न्यूए थे, म्हारा रविंद्र तो कोनी पढ़ पाया, ये छोरा पढ़ लेगा, किते न किते अपनी नौकरी कर लेगा, गुजारा कर लेगा। जमीन में तन्ने बेरा है, माटी माटी होणा पड़े है, आसान सै आजकल की खेती। और कितने बीज महंगे, कितने खाद, कितने स्प्रे। म्हारे टाइम में कम से कम यो सांग तो नहीं था, देसी कुरड़ी की खाद के रह गए 10 ड्रेडे। सारे खराब कर दी मूसां ने। के रखा एक जगह काटी होगी। के बिरड़ बिरड़ करें जा तू आपे आप। हाँ, इब कौन ओढ़े इन सोहळां ने? मैं ओढ़ूं, जाड्डा लागे बेबे। बेबे, बेरा तेरा तो गाते ही सांस है। टांड बध राखी थी, तारी है, मूसां ने काट दी। मन्ने सोच्या, इब झड़का झड़कू के संदूक में धर दूंगी, उस टाइम तो धर दी ऊपर। क्यों गरम होवे सै, मैं भी मजाक के करूं सूं। तो मैं भी मजाक के करूं, बुरा ना मानिए। तन्ने बेरा गर्मी कितनी पड़े, कौन सोहळ ओढ़ेगा? ए बेबे, ये तो ऐसा जाड्डा है ना हुंदा, जाड्डे में सोहळ सुहा जा, तू गर्मी में ओढ़ण की बात करे है। अच्छा, न्यू बता, और ताई और ठीक सै के सारे? सारे ठीक ठाक सै। आज कुकर गेड़ा मार लिया, राह भूल गई थी के? राह कोनी भूली, कवाड़ खुले थे, तू दिख गई घेर में आई। हाँ, नी तो तन्ने कदे आणा नी, इब मैं तन्ने स्यामी तो दिख गई, तो घर ने आ गई, नी सीधा उड़ै ठा के आगे ना ले। ये तो को दिख जा जबे बोलूं, ऊं के करूं, इब घेर में तम कुई कुई तो आओ सो, मैं ऊं आड़े रुक्के मार के चली जा। कुई कुई क्यों आवां? डांगर कोनी रह, घेर का ही तो काम रहे सब दिन। बेबे, तड़के 8 बजे करके जा ल्यो तम, मैं आऊं 10 बजे घेर के न। तो थोड़ी पहली आ जाया कर, जे बतलाणा ही है तो, अर जे नी बतलाणा है बेबे, तो ना आया कर। यो तो मैं आज दिन में आ गई, नी मेरा के काम था, इतनी बलत हो रही है, गर्मी हो रही है, भीतर एसी चला के बैठूं और। हाँ बेबे, तमने तो एसी की बाण सै, क्यां ने लिकड़ो थी दोपहरी में। बेबे, एसी न्यूए कोनी लागदी, रुपये लाग गए। ठीक है, तम लुआ लियो जी, सांझ तै पहले लाग जेगी। रुपये लाग गए हैं, मान ली। बीमार भी वाए करे है, यो घाम ना सुहावे फिर, और जमींदार में एसी काम ना देवे। ए बेबे, हमने तो सुहा री है, बेरा पट रहा है, कद सी घाम में बाहर लिकड़ना है, कद सी भीतर जाणा है। ठीक है। बेबे, इबे लवाई ए लवाई सै, रुक जा एक दो साल, फिर बता दूंगी तन्ने। फिर क्या हो जाएगा? फिर आदत पड़ जाएगी उसकी। फिर सही, अच्छी बात है। गर्मी कोनी लागेगी। पागल, गर्मी सिध जे नी, दस्त लाग जे। कौन कोई मजा बार बार। तन्ने ये बेसूरी बात करनी सदा तै। के बात? काल परसों तू भाजी फिरे थी, जै कड़े जा रही थी। तो नुए देखे सै, बकवास ना करे। ए बेबे, मन्ने के सपने आवे थे, तेरी सासू मिली थी, न्यू बोली प्रियंका का तो डूंडे पाट रहे पूरे। आए बेबे, मेरी सासू ने या बात बताण ना पाई, और उसने नू जमा ना बताई होगी। अक दो तीन दिन पहले तूड़ी गेरी थी इसने सारी, जब गर्मी सेध गी। ए बेबे, कोई बात नहीं, गर्मी तो सेध जाया करे, और दस्त लाग भी जाया करे। फिर तन्ने एक सलाह दूं के, नींबू पानी पी ले, दब जेगे, अर काचे केले मंगवा ले। ए बेबे, रहण दे, डॉक्टर बनन ने इतने ना लाग रहे थे। मेरी सासू ने तो बेरा नी, छोटी सी बात पा जाओ, दो बै के लैटरिन में गई, सारे गांव में गोहा दे दिया उसने। हाय बेबे, या कोई शर्म की बात है? वा क्यों झूठ बोलेगी, एड बड़ी लुगाई है, सारी बातां ने जाणे है। फिर तूड़ी तप्पा तो गेरना ही पड़े, जे इतनी बस की ना है थारे गेरनी, तो वो लगवा लियो दिहाड़ी धप्पा आली। ए बेबे, ना ना, आपणे खुद काम करां ने ओ ठीक रह जा सै। क्यों दिहाड़ी आल्यां तै देणे 200-400 और आपणे घरां बचावां। सही कहवे, ऊं भी ठाडी है तू तो, तेरे ते तो बण जे। मैं ना तूड़ी ने देख के मेरा तो न्यू गिरदा चढ़ जे, तेरा तो दस्त लागे पेंडा छूट जे, मेरा तो जमा ही बीमार हो ज्यूं। हाँ, ऊं तो लोग नू कह दे हैं, मोटा माणस पे काम ना बणे, अर तू न्यारी राही पकड़े है, तू तो काम कर ले, अर मेरे पे काम ना बणता। तो ठीक है, हूँ, चाल घर ने चालेगी के, चाय पानी प्या दूंगी। बेबे, इब तो मैं घर ने जाऊँ हूँ, बालक आण ने हो रे स्कूल में तै। अच्छा। और तू नू बता, सूट साट सिमण का टेम काढ ले के ना काढे? हाँ बेबे, सूट सिमण का तो टेम, गर्मी हो रही है, फिर सिमवा लिए। न्यू कह्या करे, गर्मी में नए सूट नहीं पहरने चाहिए, घणी गर्मी लागे, नरम नरम पुराणे घसे पट्टे पहरया कर। हाँ, आई साल का काम है तेरा यो। जाड्डा में टोक ले तो तन्ने जाड्डा लागे, गर्मी में टोके तो तन्ने गर्मी लागे, और फिर नू कहेगी जे किसी और पे सिमवा ले, फलाणी पे क्यों सिमवाए, मेरे ते ना सिमवाए तन्ने। तो ठीक है, कहूँ तू इसा टाइम दिया कर नी, जद ना गर्मी हो ना सर्दी हो, बदलदा मौसम में, ज्यूकरी बरसात होगी, दो तीन दिन जमा ठंड हो जाएगी, काए सूट सिमा लिए, जमा भी नहीं नाटूं तने। फेर न्यू कहेगी, बेबे, घणे आ रे सै। हाँ, ठीक सै, कितनी बात मरवा ले तेरे पे, काम तो तने आणा ना। रहण दे बेबे, तेरे सारे सूट मैं सीमूं, कदे न कदे बांगा चूंगा कर दूंगी, जे इसी बोली तो। ना, ना, नू ना रुस्या कर तू, मजाक करूं मैं तो। अर चाल, समेट लिए ना तो तड़के सांझ कर लिया कर। ना बेबे, पहले गिद्दा में घणे हो रही है, झड़का झड़कोगे, भीतर धर के जाऊंगी। ए बेबे, ठीक सै, कर ले, मैं तने के तावळ होई रहे है, दो घड़ी बतला ले, कितना दिना में तो आई है तू। अच्छा, न्यू बता, वा थारे पड़ोस में ताई बाला कुकर है, बीमार हो रही थी। के उसके गोली लाग गई थी, चुगली करण तै तो उसका पेटा ना भरता। हाय बेबे, गोली उसका लागे तने के मिल जाएगा? ए, मन्ने तो के मिला था, लोगां के घर बसे रह जाएंगे। क्यों, वा क्यों उजाड़ दी फिर है? हो, तने के बेरा कोनी, पाड़ तुआड़े करण तै न्यारा उसना काम सै किमे। ए बेबे, कोई गलत ना कहंदा, वा जो सी बात देखे नी, वा ए कहवे, अर वा लागे तमने बुरी, वा मेरा बरगी लुगाई सै। बस, बस, उस बरगी ना बणे, मेरा बरगी लुगाई सै, तेरे कड़ा छोली पड़गी उसकी, तने ना बेरा उसकी बातां का बे। अच्छा है, मन्ने तो बेरा ही कोन था। फिर न्यू है, ठीक है, बेचारी बीमार की होई, न्यू है, ठीक ठाक रहे तो आसे पासे आई जाई जावे, ची चुगली काटो, ची राम के नाम लियो। या बात तो ठीक है, फिर भी नू है, छो सा उठ जा, वा कई बै काम में से कर दे है। ए बेबे, घणी छो में ना आया कर, अर कर ले काम, घणी वार हो जाएगी तने नी। देख कितना घाम हो गया। एक तो तू है ना, फिर फिर ना मुत्या कर। कुकर नाए फिर के मुतना कोनी आंदा मने। ओ भाई, यो एक माल तो राख रख्या मन्ने, उड़े तै चले जाओ, इसने क्यों तोड़ो थम? अच्छा, चौकीदारा कद तै करण लाग्या तू? और मामा, ये चौकीदारा तो करना पड़ेगा, यो एक माल तो राख रख्या है, इसकी दवाई घलवानी है नाना खातर। अच्छा, तो एक काम कर, भिवानी चल जा, पतंजलि स्टोर सै और घणे मेडिकल सै, डाबर कंपनी मिल जाएगा, शुद्ध मिलेगा, यो जरूरत कोन तने, ठीक सै? देसी तो देसी होवे, दवाई दुकान आला तो मिक्स होवे। अच्छा, वो जापान तै हो सै, वो भी देसी सै, हैं? और न्यू बता, तू क्यों रोकण लाग रहा है? ये दो पैसे कमा लेंगे। यो आपां ने पाल राख्या है। अरे पालने के कुत्ता सै यो, न्यू बता ने। तोड़ने इन्हें कद के ले जांदे तोड़ के। अच्छा, तने आड़े वो नरे फूल लगा रखे हैं, इसके बाहर कह जणू माखी आड़े बैठेंगे, आड़े शहद बना देंगी। पालना तो वो होया करे, हैं? तने बोलण की लागत ना है कि मैं सासली बात कह दो, उड़े चुप हो जाओ है। मेरे जस ले, तू बीड़ी पीण खातर खड़ा है। आहो मामा, तै भी मजाक करे जागा सारियां ने, तने बेरा नहीं है, मैं के बीड़ी पिया करूं? न्यू करिए, कोलगेट तो कर लेगा, बीड़ी नहीं पींदा तो। कोलगेट भी करूं, सारे काम करूं मैं। रहण दे ना, हल्दी बरगे दांत हो रहे हैं तेरे। मामा करे कि तू बिगड़ गया? ना मामा, इसी कोई बात कोन्या। बात तो इसी है सै। अर न्यू बता, ये के फैशन कर रख्या है तने, हैं? दाढ़ी बधा ले, कॉलेज में तो जाण लाग रहा सै। तो ये दाढ़ी मूछ कटा के बेबे वर्गा मुंह लेके हांड लियो? अच्छा, ये तो पटवारी वर्गा मुंह ले रहा है, सुनो है। और देख ले कितना सोहना तो ना है, दाढ़ी मूछ लगा। नजर ना लगे, सोहना घणा ए सै। फिर बेटा, मैं न्यू कहूँ, राह कर, राह जा कर, पूरा ध्यान पढ़ाई पे लगा। जे तू बिगड़ गया ना, तो तन्ने कोई किमे कोन कहेगा, मामा की बदनामी हो जाएगी। इब तो आया था मामा कॉलेज में तै। अरे आया तो इसे तो मान ली, लेकिन मैं जो बात कहूँ ना, उसका सही जवाब दे। मैं न्यू कहूँ तू बिगड़ ना जाइए। कोना बिगड़ता। अच्छा, तू मेरे सामने न्यू बोलण लाग रहा है, और वो भी हंस के। तो मामा, मैं के बीड़ी पीऊँ आड़े, तने बेरा है सारी बातां का। ले भाई, यो म्हारा भाणजा भी कति भोळा है। अरे कॉलेज वाली बात पे कहूँ, मतलब कि यार तू, मैं तेरा मामा लागू हूँ, क्यों सास लिखवावे? टिंगरिया चक्कर में ना पड़िए। ना, टिंगरी टांगरिया के चक्कर में ना सूं मैं। हाँ, फिर ठीक सै। तै बता मन्ने, तै नूने कड़े तै आया है? मैं खेत में तै आया सूं। अच्छा। और कड़े पर वो है अमेरिका भाई, उड़े तै आ जाऊंगा वीजा लेके। हैं? अमेरिका तो मन्ने भी जाणा सै। हाँ, तू चल जा बेटा, तू पढ़्या लिख्या सै, और हमरे के कति गूठा टेक, और हम तो न्यू चाहवां, हाँ। किसी क्लास ला रहा देवरा जिसकी? ए, राम राम भाभी। राम राम। कुछ ना, यो आड़े खड़्या था, फिर मैं कहा, भाई, आड़े ना खड़्या कर, कोई गाय भैंस आओगी, टक्कर मार जाएगी, बिना काम इसे किकर पटेंगे पाओगा। तने बेरा नहीं है मामी, मेरे पीछे पड़ा रहवे, जड़े देखो ओड़े मेरे पीछे पड़ा रहवे। अच्छा। घणी ना सुण्या कर, तेरा मामा की आदत खराब सै इनकी तो। हाँ, ले भाई, इस डम्फर की आदत बढ़िया सै। है, देख लो। देख ले, बोलणा देख ले इसका। देख ले। Our new बता, बिना काम सिर ना होया करें किसे के। तो मैं तेरे सिर हूँ बेटा, मैं तो समझाऊँ सूं इस ताईं। भाभी, राह की बात कहूँ मैं, मान लिया यो राह तो खराब सै, फिर इसने तो बढ़िया राह दिखा दिया। तो यो बढ़िया ए राह चाल्लै सै, इसा छोरा ना है। अर मन्नै एक जोटा है, तेरी बात सुण दी ना, बीड़ी पीवै, न्यू पीवै, किते बीड़ी ना पींदा, ठीक है सै, यो बेचारा एक माल का छत्ता पाल राख्या है ना। हे भगवान। भाई, वो कह रहे हैं, पहाड़ी माखी तो आड़ै खड़ी सै, छत्ता उड़ै सै, यो तो मेले कोनी बैठण ला रहा। जा, संभाल उसनै, सेहत बना उड़ै जाके। बस, बस, घणा ना बोल्या कर तू। देख, थोड़ा मजाक कर दो भाभी के लिए, छोह में आ जाएगी। अर देख, होली को ऊपर इसे कोरडे मारे थे तन्नै, वो फाग खेला थे जिब, वो तेरे ध्यान में ना है बात। अर मैं तो किम्मे ना बोल्या, मैं कोई ना, बुरा ना मानो, होली है। बच गया मामा तै, तेरै करड़े कोन लागे, करड़े लाग जाता तो बोलता ए कोन्या। अरे कोरडे तो ठीक लागे मेरे, जिसका यो 5.5 किलो वाला हाथ पड़ जावै मेरे, फिर क्या लो रे? फिर तो तू उठे ही कोन्या। मैं आईसीयू में पाऊंगा रे। होली आले दिन मार सकूं हूँ, गाड में भी सकूं तेरे। ए, वो डट जा भाभी, क्यों जुलूस काढै है मेरा? जुलूस काढै है। अच्छा, जुलूस। तू न्यू बता, इब ताम के जा क्या उस दौड़ दोफार है? ल्यो, घेर में ना जाणा के, 3 बज रहे हैं। हे भगवान, 3 बज रहे तो फिर क्या होया? डांगर तो सवेरे 11 बजे बांध देंगे छाया में। तो हट के छानी छपानी ना करणी होंदी के? असल में खुद नै तो कदे डांगरां कान्ही लखा के देख्या नी। एक बाखड़ी गाय राखो सो तामी, उस खातर सारा घर इसमें गाय जाओगा कति ये। ठीक। कै किलो दूध देवे सा? 10 किलो देंदी होगी। अरे डांगर चाहे 1 किलो ना देंदा हो, संभालना तो पड़ेगा। तो भाभी एक काम करो ना। कोई बात कोनी मामा, जाण दे, मामी के पीछे ना पड़े, जाण दे, घेर में चाल, अपने घर कानी चालांगे। अरे तू तो, जे तू धोरै नहीं खड़ा हुआ ना, किसके पीछे पड़ूंगा रे मैं? चाल अपने घर कानी चालांगे। चाल, चाल। अरे भाई रे, तोड़ ले जी, यो कोई दिक्कत कोनी, यो तो बालक बुद्धि सै। अर किमे सेहत बचे ना। मन्नै दिखना चाहिए आड़ा भाई, एक पाल रख्या है यो। अरे थोड़ा मोटा सेहत ये दे देंगे तेरे ताईं। ना, या इन पर कोनी, आप तोड़ लांगे आपां। वाह भई जवानो, कर दो कार्रवाई, सैड़ सैड़ घेर दो बेटो, फिर हमने जो चाय प्याऊंगा। राजवीर। हाँ, सुल्लू भाई। हाँ, कढ़वा लिए, क्यों गया? कढ़वा लिए भाई, के करां, डर लाग गई, राम का भरोसा कोनी। हैं, एक मिनट में कल परसों देख्या कोनी, गरड़ फरड़, आंधी तूफान मार के किसता काम हो रहा था, समझा ना? आ जा, उरे नै हो जा, थोड़ा बच जाएगा। इन दिनां में आया करे। तूड़ी भी लिया तो है? के करां तो भाई? तूड़ी तो ठीक बणा राखी है। हाँ, कती भी देख ले, एक भी बुरली दिखती हो तो तन्नै। कौन से पर बनवाई है? बस मेहर सिंह वाला छोरा पा। के बात है भाई? भाई, भागत के बताऊं, बस नो लत्ता कर लें कोई ना, आपस की बात सै। समझा ना? ये वाह बात सै भाई, मैं करणा करणा, छोरा ठीक काम करे सै वैसे। हाँ, काम तो ठीक करे। हाँ। तन्नै तूड़ी देख ले। गेहूं कितने के लिकड़े? गेहूं होगे 200 एक मण भाई। कै किल्ले में? होगे 4-5 किल्ले में। पांचा में, चारां में? हाँ, तो एक वो थोड़ा आधो का था, वो समझ 4, 4.5 ला ले बस। हाँ। तो फिर थोड़े लिकड़े, 40 की औसत आई फिर। अरे, वो बीच में क्या होया, मैं छोरा नै कहूँ था रविंदर नै, मैं बेटा पाणी दे दे, लेकिन न्यू बोल्या ना बाबू, हाल सै, हाल सै। कि मैं भाई, डंगरोड़ा तन्नै बेरा जितना हो रहा है, कौन 24 घंटे भाई पड़ा रहे, मन्नै तो जाणे कोनी बालक, तन्नै बेरा है। डांगर बिट तो छोड़े ही कोनी। कि मैं घास आली है, वो तोड़ दे पहले। हैं? मैं भी जा रहा था उठै मशीन धोरै। पर मिलती कोनी किसे, के करां यार? उसे छोरे तै बूझ ले, जब जबान कर लेगा ना, तो आओगा पक्का। जबान तो कर लेगा, न्यू भाई, न्यू कह है, बट टाइम तो कोनी। भाई, उसने पहले ओट रखी हो तो देख, सिल्लू किरा हो तेरे भाज भाज के वो। वही तो बात। है, बीच में छोड़ना किसी का, वो भी नाराज, जे करना है अगले ने भाई, उसके तो दुकानदारी है, हर साल का काम सै, है कि नहीं? और? हाँ, समझा ना, इमन को तो बेटा, संभाली या रणी है ना। इन और बिकवा दे म्हारी ने। वो खेत में ही घेर राखी सै। काट के नमला तो बिकवा दूंगा। आजकल फैक्ट्री लाग गई, तन्नै बेरा है ना? हाँ, बिका है भाई। वो गुटके बनाने लगे भाई, तो वो बिक जाएंगे। अपनी रणी बिक जाएगी, आगे फैक्ट्री वाले ले जाए ना फराम। किमें किमें आओगा, पहले क्या आया करता? वो क्या करना, बोला, क्यों लिख रहे जी मानी? हाँ। तूड़ी करना पड़ जाए। करना पड़ जा। तो भाई, नो ही तो दोपहर में बालक पकड़े, टीम पूरी। अरे मामा, भाई, से दी कार्रवाई कर दो बेटा। इन बिना काम भी कोनी, आपने कोनी करते भाई। ये कोनी हो भाई। ना, ना, ये बालक बहुत मेहनती हैं भाई। इतनी मेहनत करें, देख ले दिन रात। अरे तो देख लेने भी हरता है कि पूरे काम लाग रहे करने। तो के करें तो भाई, वाह बता, अपना आदमी काम करने तो रह गया, दिखे कोई लामणी वाला मिला हमने। कड़े लामणी है, लामणी होती है कोनी। बस, वही तो बताऊं। घर ते एसिया में तो लिकड़े कोनी, हैं? तो आगे इतनी बाड़ी बूझेंगी। और ये बस पानी लगवा दिया, नफराम गेल की गेला मत उठ। बस भाई। हो गया। और फिर मारे रह गए। वो 2-2.5 किल्ले। सिल्लू तो ढीला है, चल रहा है शुरू से, बेरा ना कित चौधर में पांटे की राखे है। अरे चौधर में के यार, काम इतने आ जाए, करा के, कदे कोई बोले जा, कदे कोई, वो उनका चक्कर में म्हारे काम रह जाए। हाँ, तो वो ये तो बताओ, चौधर तन्ने तो की करे रे भाई, चालिए सिल्लू उड़ै रे, चालिए फलाना रे, धिकड़ा रे, मेरे तो खूब आओ है, मतलब ना भाई, अपना बस की बात कोनी पंचायत मारना। और के चौधर अरे, सारे काम करने पड़े हैं राजवीर। भाई, म्हारे तो बस की बात कोनी रही, देख सिल्लू, सीधी बात से। कोनी झूठी साच बना दे हैं। एक मिनट में कह दे, मतलब, पंचायती फलाना गया था। सिल्लू भला करेगा, मिलेगी बुराई तन्ने। भाई, बेशक बुराई मिलो, फिर भी जाना पड़ेगा। हाँ, इंसानियत के नाते जाना पड़ा, के करे भाई, कई बार सोचना पड़ जाए इंसान ने, के करे। ठीक से राजवीर, मैं एक बार रामफल धोरै जाके आऊँ, दिखाऊँ सारी मशीन। चाय पीवांगे, 2 मिनट लागे, चाय पड़ जा। तैं तो घर ने लिया है, मन्ने घर ने ले नहीं सके हो। वो तो आ जाएंगे, मेरे चाले पाड़ रखे हैं भाई। ना, समझा ले? जाके आऊँ, रामफल धोरै जाके। तेरी भाभी चाय ले आओ, 2 मिनट रुक जा। ना, बस तैं पिए। चल ठीक है भाई, हमने तो पीनी से, तन्ने तो तावळ लागी, क्यों आगी? ना माँ, ठीक से सारे। हाँ। ना, वे सूट तो मन्ने सिमवाने दे रखे हैं। हाँ, वो भाभी का अर मेरा लेके आई थी ना। हाँ। ना, ए माँ, आड़े तो मेरी जिठानी का ऐसा है, वो चल रहा है, सारी हाण खाऊं पाड़ू रही जाए। किमे कह दे ना तो भी न्यू कहूगी, मेरे ती क्यों कहवे है। हाँ, न्यू कहवे सीधी, मेरे पर जच लाग रही से, किमे अक सिर की भी बात कह दे ना तो भी। ना, नहीं माँ, मैं क्यां ने जिक्र करूँ, सुन लेगी ना तो न्यू कह देगी, तैं अपनी माँ के चुगली करण लाग रही से। अच्छा, ताऊ और के? मन्ने कही तो थी ना, मैं घर ने जाके आऊँ, फिर माँ काम इतना हो जा आड़े। ठीक से, मैं देखूंगी। ना, मैं पूछ लूंगी, आवेंगी तो 2 दिन आ जाऊंगी यार, निपटान कर दूंगी। हाँ। पूजा। ठीक से माँ, मैं पाछे करूंगी फोन। ले, मेरी भी बात करवा दे चौधरण तै। ले माँ। ठीक ठाक से हूँ तो? ठीक ठाक से। हेलो। हाँ, राम राम चौधरण। हम तो ठीक सां, थम बताओ। हाँ, जमा सुथरा राड़ है। के बात से? ना, ना, हम क्यां ते नाराज होवांगे, बताओ। मारांगे चक्कर, थारा चौधरी ने हम दोनों आवांगे। थामने रुसा के हम कित जांगे, बताओ। हाँ, ना, पूजा सुथरा ढाल काम कर ले है। पूजा की टेंशन ना लो थामने, थारी टेंशन मिट गई, इब यो म्हारा काम से। सारा दिन आंसू आंसू रह बेचारी, सारा काम कर ले है। अच्छा, म्हैसां ने पानी पिया के आओ, चलो ठीक है, काट दो। ले बेटे, न्यू कहा है, थाम चक्कर ना मारे, तेरे सुसरे ने मन्ना बुलाओ, पता क्यूकर जावे। कहो थी मन्ने भी, तेरी सासू ने कह दिया, आ जाएगी। बोली, कह तो मैं दूंगी, आओगी जे। तेरे माँ बाबू बहुत भाग आले हैं बेटी, जिसने इसी बेटी जाम कर म्हारे तै सौंप दी। हाय माँ, मैं न्यू कहूँ थी, यो चंपा का सुभाव मन्ने ठीक कोनी लगदा, सारी हाण चिड़ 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 करी जा है जेठ गेला। बेटी, के करूँ उसका? इब्बे हो रही है इसी, पहले कोनी थी पूजा या। बेरा ही नहीं, मैं तो न्यू कह दूंगी ना, दीदी, यो काम मैं कर दूंगी, कोई बात नहीं। हाँ, तू तो इसके सारे काम करे, तू न्यू करे। फिर हार के ने जेठ जी कह देंगे कि कोई बात नहीं, मैं अपने आप कर लूंगा या कर देगी। सारी हाण, ठीक बात कोनी माँ, यो चिड़चिड़ापन। एक दिन मैं भी बूझूं थी, माँ तू न्यू तो बता दे, अक तेरे दिमाग में के बात चल रही है, के इसा फतूर बढ़ रहा है तन्ने, भाई कौन पसंद है, कौन ना है, किसकी बात बुरी लागी? न्यू बोली कुछ ना। चल रहा जो चालण दे, जितने दिन धक्का लागेगा ला लूंगी। मैंने भी पूछी थी, फिर मेरे गेला तो ढंग से बोलदी ए कोनी। मैं किमे काम की कह दूं ना, जो देखो ठीक से कर लियो, तू कर द्या कर, यो न्यू कर द्या कर। एक दिन मैंने वे रोटी घाल के दे दी, जब उस दिन का ऐड मुंह कर रही है, बोलदी ए कोनी। देख बेटी, घर में कै माणस हैं, ये मान ले मैं भी 24 घंटे नहीं रहती, किते बाहर भीतर भी जाना, तेरे सुसरे ते देनी पड़ जाए रोटी, जेठ ते भी देनी पड़ जाए, इसमें कोई फर्क आली बात कोन्या पूजा। फिर और उसकी बातां की तू काली ना मान्या कर, वा है मुंह की उसी है वा। काली तो कोनी मानू, इब ना ओड़े खेत में कै कै दिन रह जाए है, रोटी पहुंचा के आनी पड़े, टेम से रोटी भी कोनी पहुंचांदी। न्यू मैं कह दूं ना रोटी दियो, मेरा काम से, मैं अपने आप देख लूंगी, तन्ने के सोच से, सीधी ए कहूंगी। बेटी, सोच तो हमने कोनी, मन्ने के सह कोनी, हैं? जाम तो मन्ने भी राख्या है, पर के करूं, अगली का स्वभाव समझदी कोनी। मैं तो नू कहूँ थी, दो चार दिन इनके घरां घाल दो। अरे मन नू सा हो जा, के बेरो किस बात ने लेके नू चिड़चिड़ी हो रही। ए, मैं कौन सी नाटूं बेटी, मैं तो न्यू कहूँ था, तेरा जी करे तू फेट आ, उसका जी करे वा फेट आ, मैं तो कोई सी ने नहीं नाटदी, पर करनी उसने अपने मन की ए है। अर मैं तो तने या बात कहूँ पूजा, बोले एक चुप सौ अनार आवे, जिब वा बैंडन लागे ना, अपना चुप हो जाया कर, अपने काम तै काम रख्या कर बेटी। माँ, मैं तो बोलती ही कोनी, चुप ही रहूँ। मेरे पे जिसा बने वो काम कर लूँ, अर नी ना बने तो बैठ जाऊँ। ना बना छोड़ दिया कर, मैं कर लूंगी। फालतू बोलेगी बेटी, लोग तमाशा देखेंगे, हैं? न्यू कहेंगे, कोई तो उसने कहेगा अक दुराणी देख कर राजी कोनी, अर कोई तन्ने कहेगा अक या छोटी सी आई, अक इनका रोज कुत्तक बाजन लग गया। अपने गेला तो कोन लड़दी, लड़ा आपके खसम गेला, सारां ने सुना, नू सोचे लोग भी इनकी बनदी कोनी, इतने साल हो गए। सारी हाण कांस राखे है। रोटी खाण बैठे मैं तो कह, मने कह दिन हो गए माँ, रोज देखूं, रोटी खाओगा तो चिड़चिड़, तू फलाणा, तू धिकड़ा, तू नू सै, खेत में कोन पड़दा, तू नू कोनी, सारी हाण खेत में काढ़े राखे है, ना रोटी पहुंचांदी टेम पे, और ना लत्ते धो के देंदी। तू काली ना मानना, उसका माणस है, क्यूकरे रहोगे धणी बीर में? हमने के जरूरत पड़ रही है उनके खेचड़ में पड़न की? बता, तू क्यां तै काली मानना है? फिर माँ नू अच्छा को लागे, तू भी सोच थोड़ी बहुत, तू समझा दे उसने। ये फिर वाए बात आ जाए पूजा, न्यू कह दे है, ब्याह तो मैं राखी हूँ ना इसका, मैं कौन सी इसका तीर मारूं? कदे न्यू कह दे, मैं तो थारा सारयां के तीर मारूं हूँ, मैं लिकड़ जाऊं आड़े तै, फिर वा इसी बात लाग जाए कहण। तू समझा के देख ले माँ, माने तो ठीक सै, नहीं पड़ी रहण दी। माँ। स्वभाव में तो इसका घणा बदलाव आ रहा है तेरे ब्याह पाछे, पहले इसी कोनी थी या। बेरा ही नहीं, मैं तो किमे कहंदी भी कोनी, जोन सा काम कहे वो काम कर ल्यूं, ना मैं शामी बोलदी, कभी मैं गेलां तै रोटी पहुंचा के आऊं, किमे गेलां तै काम करूं उसका, हैं? अर मेरा तो रविंद्र सादा ए घणा है, जब उसकी जगह राहुल होंदा ना, तो रोज पिटे। राहुल कोन्या उठे माड़ी ही भी, रविंद्र तो फेर भी न्यू है, सुन ले है वा जो कहंदी रह है, अपना कानां पे को टाल्यां जा, बेचारा न्यू सोचा है कि अपने जिंदगी का धक्का लाणा है। ठीक है माँ, वो भी सारा दिन घाम में माटी में माटी होया रहे, और फिर भी उस आदमी की कदर कोनी। अर बेटी, तू उस आली सीख के, कदे तू सोचे अक राहुल पे तू नुए रोब जमाओगी, राहुल कोनी उठे माड़ी सी भी। ना माँ, मन्ने क्यों कहनी है, मैं अगले की काम तैयार रखूं, सारा काम करे रखूं, कपड़ियां का प्रेस करनी, कपड़े धोने, रोटी राटी सारा टेम पे करूं, सुनने ने टेम में कोनी, के सुनाओगा अगला मन्ने? बेटी न्यू कहा करें, अक खसम बीर का के लड़ाई होया करे, छोटी बात पे जूत बाज जा, और फिर उसे के उसे बहाना होया करे आदमी ने कलेश करण का। बाबू। हाँ चंपा। हाँ बेटा। एक बात बताओ। हाँ, बूझ बेटा। मैं घर में काम कोनी करती के? कुण कह है या बात? सारा गांव में कहवे, सारे जने घर के कहवे, न्यू के पूजा पूजा करे, चंपा तो कोई काम का हाथ ही कोन लगांदी। न्यू कह चंपा, एक बात बता बेटा, तू गाम राम ने फूक दे चूल्हे में, अरे घर आले ने भी फूक दे चूल्हे में। या पूजा तो काल आई थी, काम तो बेटा तन्ने संभाला घर का। फिर बाबू काल आई थी तो मेरी कोई इज्जत ही कोनी घर में। आज लग मैं घर ने संभाल रही थी, आज या पूजा आ गई तो मेरा ठोकर लग गई। कौन ठोकर मारे बेटा तेरे? सारे मारे। मन्ने बूझ के देखे ना, मेरे दिल में कितनी इज्जत है मेरी बेटी की। ना बाबू, थारा कहे तो कुछ ना हुंदा। आवे जो सा सुना दे, आवे जो सा कह दे, बोले तेरी कोई जरूरत कोनी, जानो कोई घर की नौकरानी हूँ मैं, काम करे जाओ बस। तेरी सासू ने तो कही है कि मैं, उसने तो देख मैं कह दूंगा, और पूजा ने भी कह दूंगा, आवाज जब राहुल कह दूंगा, मैं धमका दे इसने। बाबू घर आला ने तो कह दोगे, बाहर आला ने के कहोगे, किस किस का मुंह बंद करोगे? बेटा तो घर तै ही कोई बात कही होगी बाहर, न्यू तो कोई घर में सपने कोनी आओ किसी ने काम करे, कौन ना करे से। फिर या बात तो तमने भी बेरा मैं कितना काम करूं, हैं? फिर या कहवे कौन है या बात बाहर? तामे कहण आले, माँ कहवे नी, वा कहवे। के लुगाइयां है बात अब जाए बेटा, छोड़ दे ना, भूखी जाएगी दुनिया, अपना घर का काम संभाल ले बेटा। बाबू, स्याणी से तू। मैं तो सारा घर का काम संभाल रही हूँ और सारा खेत का संभाल रही हूँ, मेरा जितना तो कोई कोन कर सके। कोई और लुगाई कर दियो तो बताओ, आस पड़ोस में कोई लुगाई बताई कदे खेत में कोन गई। मैं आई हूँ उसी दिन की खेत में जाऊं। बेटा, तेरा दिल साफ से, मैं तेरी सासू आगे भी कह रहा था, माँ देख, अब इन चिंता है कोनी घर की। हाँ, वो थोड़ी बहुत बेटा, न्यू कह दे ना भाई, कई बार बड़ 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 करी जा, कोई बात कोनी, उसका दिल में काला कोनी, सब आई साथ है उसका। फिर बाबू काम करांगे तो गुस्सा भी आओगा, काम करदा ना छेड़ेंगे तो सुनाऊं भी की, के बात? बराबर काम करवाया करो सब तै। बेटा, कह दूंगा मैं, चिंता ना कर। बेटा, एक बात और, कोई कम काम कर ले, कोई ज्यादा कर ले। फिर कम कर ले तो बोलण की टाल कर दे, कोई काम भी कम करे और बोले भी फालतू, यो कौन सा मतलब होया? या तो गलती है भाई, जब नू दिखण लाग री भाई, काम करण में तो हम कोनी इतने काबिल, और फिर ऊपर तै बात लाओ तो बेटा गुस्सा तो आवे से। बाबू, ये अच्छी बात कोनी। आज नी सारी लुगाइयां टोकण लागी, गाल में जाऊं नी, सारी न्यू पूछेगी, हाँ ए चंपा, थारे तो या चर्चा हो रही है, कितनी शर्म आ मने, कितनी बेइज्जती हो है। बेटा, घर का भेदी लंका ढाया करे, हैं? ये घर आले जब बाहर कहंदे होंगे ना, जब ये उन्हें कहने का मौका मिल रहा है ना, कोई किसी ने किमे कोनी कहा। आज चंपा जितना, तुम्हारी बहू जितना काम करे से, इतना कोई पड़ोस पड़ोस में करके दिखा दो। खेत का भी, घर का भी, रोटी टूक का सारा संभाल रखा। फिर तो हम समझा कोनी सकते। अब मैं जिस दिन काम करना छोड़ दूंगी नी, खाट पे बैठ जाऊंगी, जिस दिन सारा घर की आंख हो जाएगी। इन्हें रोटी टाइम पे कोनी मिलेगी, के बात मारे से? ना करवा लियो पूजा तै, क्यों अच्छी बहू है थारी, वा बढ़िया काम करे। ए बेटा, पहले तो तू ही आई थी, तू ही ना आई थी। मेरी, मने तो कोई जानता ही कोनी, पहले आई थी कि पाछा आई थी, क्यों वैल्यू ही कोनी मेरी तो घर में। ना, इसी मन बना लिया बेटा, देख म्हारे लिए तो दोनों बराबर सो, और तू पहले आई थी तो तेरा घणा लाड से। फिर न्यू बताओ, सारी बातां का ज्ञान होगा मने, किसने किस टाइम पर चीज चाहिए, वा पूजा फट देनी बीच में आवेगी, और मेरा आदमी कानी झांकण का उसका के मतलब है? बेटा, दुरानी जिठानी है कि के बात से, बाण बरगी सो, कोई बात ना, तेरे छोटी, समझा दे, बुझा दे। बाबू, तेरा बेटा मने काम की कह, भाज वा करे, के मतलब है इस बात ने, के समझूं मैं? चलो, या बात से तो मैं तेरी सासू ने कहूंगा, धमकाऊंगा। वा राहुल कानी क्यों नहीं निगाह राखती? भी राहुल ने के चाहिए, के ना चाहिए, उस पर ध्यान दो। बात भी सही है। बता भाई, जेठ चला गए तो जेठ ने कहूंगा गंगारा करके, भाई कह दे बेटा, आपे करवा लूंगा मैं। इस रविंद्र ने भी खींचूंगा मैं, कहूंगा भाई के बात से। बाबू, आंखें देखे माखी कोन गटके जावे, ठीक है नी? बेशक वे सही हो, लेकिन इनकी नजरिया देखा नी, गलत लागे मने। कोई बात नहीं बेटा, तू जो कहना चाहो ना, मैं समझ गया। मेरे धोळे बाल नू ही ना हो रहे। सुन गई, मैं सारी बात समझू सूं और तेरी बात पे गौर करूंगा। मैं पहले तेरी सासू का रिमांड लूंगा, उन्हें बुझूंगा के घर में चला रखा है यो। अर बाबू कहो तो मैं दो चार दिन घर ना जा आऊं, तेरे बेटा तै तो बात करण का फायदा ही कोनी। ए बेटा, नू से घर की तो देख, तेरे जाए पाछे हमने टेम पर रोटी भी कोनी नसीब होगी। या पूजा किसे काम करे है, वो तेरी मर्जी है बेटा, देख मैं नाटता कोनी, वो भी कई दिन होली, तम देख ले। देखो तो के थी, मेरा भी जाण ने जी ना करता, फिर मैं तो न्यू सोचूं भई जा आऊं तो के बेरा इस घर के सूटे लाग जाए, मेरे कहाँ उल्टे लाग रहे हो के बेरा। किसी बात करे बेटा, म्हारा घर जो है ना, इसा संभाल रखा था, मैं तो चिंता को बिल्कुल मुक्त हो गया था। चिंता ही कोन थी क्या है कि भाई घर ना कोई, भाई चंपा तो मर्द बरगी से, आपे संभाल दी सारा काम ने। हाँ, वे खाद बीज आले रुपये भी लगदे कोनी, रोज घर ना चक्कर काटे, ना तो उनती किमे कहे जावे, ना तो हम टेम पर घरां पाओ। बेटा देख, मन्ने मेरा जितना राज रखे ना, मेरे तो घर में कोई दिन में एक अठन्नी मांगणी नहीं आया। इब ये करे से, के करे से, मैं तो खेत में जानता ना, ये कमाओ से ठीक से, मैं तो कह हो कर दियो सो। ना बाबू, जो खेती में किमे बचदा ही कोनी, क्यों ठेका ले हो इतने इतने किल्ले? चलो, एक काम तो निखराम हो गया। रविंद्र। हाँ माँ। सारा दिन ला दिया बेटा आड़ा काम में, न्यू भी भूल जाया कि रोटी भी खाणी हो है। चंपा ने बुला ल्यांदा। ए माँ, मैं कही थी उस टाइम, फिर उसने तो काम का हाथ लगाया ना। और छोटली बहू आई थी, उसने गठड़ी भीतर न करवाई, फिर मैं खोल दी, मैं कहा, भाई कोई ना, काम निपटना चाहिए, किसी तरह निपटो। वा तो आड़े मेरे गेल बर्दंग और बजा के गई है। के करा भाई, न्यू बता, इसा के कमी तेरे में है, इसा के कसूर कर रखा है, जो 24 घंटे वो तेरे पर सूंध्या जूतियां चढ़ी रहे सिर पे? इब के करूँ तो इब? मैं के उस न्यू कहूँ, मेरे गेल जूत बजा, या मैं उसके गेल जूत बजाऊँ? दिमाग सा अगली का, जो दिमाग में होगा, फेंक जाए मेरा आगे। बेटा, कोई तन्ने गलती कर दी हो? ए माँ, किमे गलती ना करी मन्ने तो। ए, थोड़ी परन और रहेगी थोड़ी सी। रे हो जाएगी, मैं कर दूंगी ना, रही कोई ना। चढ़ा तो है मेरा 10 का, पर मैं कर दूंगी। तू रहण दे, तन्ने रोटी भी कोनी खाई, सारा दिन का इसमें लाग रहा है। ये तो माँ, के हो गया, रोटी भी खा लूंगा, पहले काम जरूरी हो है। भाई, पाछे खा ले। नु कहा करा, पहले पेट पूजा और पाछे काम दूजा। हैं? पर तन्ने काम के आगे कुछ नहीं दिखता, रोटी ना तेस ना। माँ, जमींदार हो है ना, उसका तेरे बात उल्टी हो है। उसने पहले काम करना पड़ा है, फिर भूख लगेगी, फिर वो रोटी खाओगा। जो जमींदार ने काम देखी जाना है, भूख प्यास सब किमे उसकी है ना, खत्म हो जाए है। न्यू तो मन्ने बेरा, मेरा बेटा स्याणा है, शिक्षा तो मन्ने बतेरी दे देगा। तो माँ, थारे देवड़े संस्कार हैं मेरे में, ये मेरे काम आ रहे हैं। नहीं कई मेरे यार दोस्त हैं, देख पी के गाला में लोटे हैं, और मैं तो बीड़ी लग ना पींदा। ए बेटा, न्यू तो मैं गंगा जी सी नहा रही हूँ थारे कान तै। अक जो मेरे बालक बीड़ी तक का भी नी है ना, मैं तो उन्हें ने देख के ना दुखी हूँ, पड़ोसियां क्यां नै, अक जो पड़े रहे कदे किते, कदे किते। और माँ, हाँ, वो ताई रोशनी कहो थी के? तू क्यों उनके रोले में जाओ थी बिना काम? सुन के आई ना किमें न किमें। अरे, मन्ने के बेरा था, बिना कसूर बहू के पाछे लाग रही थी, मन्ने न्यू कह दिया, मखा ए के कर दिया इस बहू ने, वो मेरे पाछे लाग ली। हाँ, तो बस दूसरे के रोले में कदे पड़ना ही नहीं चाहिए। ठीक सै भाई, तम मरो खपो, ये तेरे ते उल्टा ताना और देगी। थारला घर ने देख ले ना, चंपा खड़ी नाचण लाग रही, बता तेरे तो पाणी की बरगी होगी। मैं तो उन कदे घर में भी ना बड़न दियो उसने, ठीक सै, म्हारी बहू है, चाहे वो हमने कुछ भी कहो, हम सुनेंगे भाई। हाँ, तो यह बात उन पर लागू है, वह भी न्यू सोचे है, म्हारी बहू सै, मैं सासू हूँ इसकी, हम कटो मरो, दूसरा ने के मतलब? पाछा वा 6 महीन्यां में आई थी, जिब तेरे बाबू के पाँ पकड़ दिया हांडे थी, हैं? अक चाल ताऊ म्हारे गेल्यां, बहू ने कोनी भेज देवां। कोई गुणसान ना उनके। मैं तो बाबू नाट्या था, मखा बाबू रहण दे, ये फिर जूत बजावेंगे। उस टाइम तो तलाक तक बात पहुंच गई थी। ठीक सै भाई, मेरे बाबू के उसका जो सुसरा था, उसने हाथ जोड़ के मान ली बात, नहीं तो के कर दे बता। तेरा बाबू ना चाहवे तो घाले भी कोन्या। इस बात ने वो भूल गया ही। के काम पड़ा था तो? ठीक सै, फिर ले बाबू ने अच्छा ही काम करया है, किसा घर ए बसाया है, और वो भी उजड़दा उजड़दा। पर उसका तो गुणसान कोन्या, वो तो उल्टी मिला न्यून ली दी पड़ा ना न्यून। दिमाग खराब है उसका तो। माँ, मन्ने वो था, एक ट्राली और रहगी, उसने खेत में ते बेच देंगे। खेत में ते बेच दे बेटा, और पहले उसने घरां गिरा होगा, दो पीसे के लोभ में इतना ये बिरान माटी हो लेगी। जिब अपने तो जोगी बतेरी होगी या। हाँ, मैं तो सोच रहा था, खेत में उसका वो बांध दिया, न्यू बंध्या करो तंबू सा। हाँ, वो कूप। हाँ, कूप। और फिर मखा आगम तेज भाव होगा ना, जी बेच देंगे, 2 रुपये काम में आ जाएंगे। काम तो बेटा, बात तो तेरी साची है, अब काम तो आ जाएंगे। बिरान माटी कितनी हो लेगी, जितनी दो पीसे महंगी मिलेगी, उस ते फालतू तेरी बिरान माटी हो जाएगी। अगर राम बरसेगा, आधी वा ऊं खराब हो जाएगी। तो राम बरसा जब तो कूप बंद, हाँ, फिर तो बची रह जाएगी। फिर भी रह जाए, तला की हो जाए खराब, इब्बे दे दे उसने। ठीक सै माँ, मैं तो उन्हें बेच दूंगा। के वो 110 रुपये मण बोलने थे, मैंने सोच रहा था 200 रुपये मण चल जाएगी, पछे 90 रुपये मण के थोड़े ना होंदे। अरे कितनी है, 40 कुंटल किलो होगी कम से कम। दे भाई, मैं तो तेरे फायदे की कहूँ बेटा, तेरा काम घटाऊं। देख, तेरे बाबू पर मेरे पर तो काम नहीं बनता, तन्ने बेरा है। हैं? और राहुल बेरा नी किते फार्म फूर्म भरण गया था, हैं, वो मेरे ख्याल में तेरी बुआ के डट गया। और ये पल्ली भी दे के आनी पड़ेंगी उसकी नथुर की। भाई, ये भी दे के आनी पड़ेंगी, ले आए हैं तो। हाँ, मैं ये दे आऊंगा, फिर ताम रहने दियो। ये वो तेरी बुआ धोरै फोन करया था, मखा न्यून तो म्हारी तूड़ी बाहर पड़ी है, मखा राहुल ने भेज दे। बोली, इसका तो जी लाग रहा, 2-3 दिन में भेजूंगी, बोला घणे दिन में आया है। वो तो उड़ै जाके रमे जाओ सै, न्यू कोन दिखता भाई, काम की टाइम सै, घरां चालां किमे काम में हाथ बटवा द्यां ना, बस न्यू दिख्या ना, इब लामणी आगी, बस खींच गया हटता। फिर वो तेरी बुआ आला का के नाम है, मानसुख दीपांशु, वो उसे के साथ का है, उसे का मारा चल्या जा है, डट रहा ना, उसका एक दिन भी जी ना लागे। अच्छा, वो एक हफ्ता पछा होगा, ये सारा काम निपट लेगा, ये तो दीपांशु की जगह। के करूं भाई, कोई बात ना बेटा, तू समझदार है, आ जाएगा, हफ्ता तो कोन लांदा है, वा न्यू कहती 1-2 दिन में भेज दूं, पर काम तो निमटे जागा 1-2 दिन में भी। चाल तू न्यू कर, हाथ धो कर रोटी खा ले, बना ले। ए माँ, ये एक गठड़ी और रह रही है, ये और भीतर ने कर दूं, फिर खा लूंगा रोटी, फिर नहा भी लूंगा मैं तो। बेटा, या गठड़ी तो खोर में खोल दे, और यूं मैं कर दूंगी, चाल कर नहा ले और रोटी खा ले, बात मान लिया कर एक आधी बार। ए माँ, मैं के राहुल की ढाल सूं, जो काम ते पीछा छुड़ाऊंगा? और देख, राहुल तो बालक आ रहे सैं, बहू आ रही, उसते पिंडा छुड़ाई जा रहा है, उसने भी याद ना करण लाग रहा। जे तेरे चाचा के छोरा के आ रही ना, वा जब उसी आ रही है तो न्यू कहे गेले चल लूंगी, फार्म भरण जाना भी एक दिन न्यू करी, मैं तो गेले जाऊंगी इसके। ए माँ, उनके समझ में कोनी आंदी, लड़ाई सै के उनका प्यार सै यो, हमेशा ना कट्ठे रहोगे, कित्ते जाना हो तो कट्ठे जाओगे, कट्ठे आओगे। ए भाई, चाहूं तो मैं भी न्यू हूँ, कट्ठे कट्ठे रहूं, पर म्हारा तो चंपा का दिमाग में बेरा नी के आ रही है। अर बेटा, तू उसने बड़ो चपड़ो कने खेत में ले जाकर दो घड़ी आड़ा उड़ा अपना बतला लिया करो अकेले, उसका दिमाग सा ठंडा हो जाएगा। वा चल तो जागी, फिर ना तो आप काम करे, ना मन्ने करण देगी। उसने मत करवाइए काम उस पे, बैठ जाएगी और के करेगी। अच्छा, फिर इसा घरां ही रह जाएगी, कम से कम भारी भूरी तो काढ देगी। और माँ, ये और कुथा में ये पीपे धरे हैं, ये दे दो जो कबाड़िया ने, ये हाँ। जो लावांगे अपने सिरसम का तेल का, मैं तो न्यू कहूँ, अपना सिरसम बचेरी है, आप ही कढ़वाए लेवांगे आड़े। कढ़वा ल्यांगे, अरे इन्हें तो मैं कबाड़ी ते दे दूंगी। हाँ, और इनका है ना 20-25 रुपये बोल रहे हैं, कदे वो पहले डाल 10-15 रुपये में पकड़ा दो। अरे के 10-10 रुपये की बात है रविंद्र? माँ, न्यू कह रहा, बूंद बूंद तो सागर भरया करे। ये अठन्नी अठन्नी जोड़ांगे ना, जिब जाके 100 बनेंगे, 100-100 जोड़ांगे, जिब 1000 बनेंगे, 1000-1000 जोड़ांगे ना, जिब 10,000, और 10-10 हजार जोड़ांगे, जिब लाख रुपये बनेंगे। न्यू ए देखना चाहूँ थी मैं। अक मेरा बेटा में कितना ज्ञान सै अर कितनी कंजूसी कर सकै है। तो माँ। मैं न्यू कहूँ, अक बेरा हो सकै चंपा न्यू चिंगरती हो, अक तू सारी हाण खेत में रह रहा है, वा अकेली घरां रही रह है। ज्यांतै इब खेत में तो बेटा तू घरां बिठा दिया, आ तो खेत में काम नी चालै तेरे बिना। डांगर चर जाएंगे। फिर वा ए तो बात कहूँ। हाँ, इस तरह बात मेरे मन में तो आवै कोनी। अर माँ न्यू ना सोच, मैं जमींदारा करूँ हूँ, स्याणा घणा ए सूं मैं भी, एक एक रुपये का हिसाब किताब रखण लाग रहा हूँ। बेरा हमनै, जिबे तो यो घर चाल रहा है। हाँ। ना तेरे बाप नै तो कितने दिन हो गए काम छोड़ कर राख्या है। नहीं, मैं तो खुद छुटवाया मेरे बाबू का काम। एक तो देख, देही भारा, ऊपर तै भाई बीपी की दिक्कत हो जा है। फिर मैं कहा, बाबू, तू आराम तै खाट पे बैठा रह। अर मेरे बाबू न्यू कह दे, वो चा छोड़ देगा। तो शुगर वाली बीमारी सी पाळ ली मेरे बाबू नै, मानदा नहीं किसे की। कदे कोई ना हार्ट का झटका और आ जाएगा। भाई, चाह का तो एक एक घंटा में आंगली दिखा जा, इतना बना के दे दे, आधा कप, आधा कप बना के दे दे, के करूं? नाट्या भी नी जांदा, कम मीठे की देवां हां इब तो। तो फीकी दे दो कती, इब गोलियां के रुपये भी लागण लाग रहे सै, चीनी भी घर तै लागण लाग रही सै। कती फीकी दे तो गलू आवै दोबारा। एक दिन खिंडा दिया कप, मारया, फोड़ दिया वो भी। न्यू बोला, इसमें चीनी कोन्या, फूकी तो के पीऊंगा इसका ताते पानी का। बाबू तो एक बात कह दे है, पी प्यारे पी, जब तक है जी में जी, जब न रहेगा जी तो कौन कहेगा पी। मैं तो समझाऊं ना, मैं तो उल्टा या बात समझा दे, बता। हाँ, फिर बता। इतनी बड़ी कविता कह दी तेरा, मैं तो कुछ समझ में नहीं आई। आ जा तू तो। तेरा आ जाए समझ में, चाल मैं गठड़ी है ना, उसमें खोल आऊं खोर में। आजा, मैं खुलवाऊंगी। और लासी बच रही होगी ना, उस तो वो भे देंगे छानी आज। मैं न्यू कहूं, आजा, गिरवा दूंगी लाख ना। जा माँ तू जा, ये पल्ले भी इकट्ठे करके लाऊं। हाँ ना। इन्हों को साइड में टक्कर ना मारा जा, सही हो जाएगा। अरे बाबूजी। हाँ बाबू। एक बात बता दे बाबूजी, तू इतना बड़ा हो गया कि? क्या हो गया? अरे उसकी लिया तू या गाड़ी, तेरे वो वाला छोरे की, या पाणी तै चालैगी के? बाबू, उरे ना आ जा। उरे ना आ जा। तेरा हाथ भारी सै। वो अरे खामखा यो बोनट वो हो जाए, उरे सिखा जे ना। देख, फेर उसका धोरै जा। साले पाट दी जा, के पता फूल लाग रही थी, टूट बाबू, जाएंगे। ये वाह, भाषा बिरानी गाड़ी है, खामखा दिक्कत हो जाएगी। ना बिरानी ले आया क्यों तू? तेरे गुंजाइश हो जब ले आवे, अर बाबू नै बिठाई घुमावे, हरिद्वार ले चले, के खाटू श्याम जी ले चले, तेरी माँ नै अर मन्नै। तो बाबू, आपां खाटू श्याम चल लांगे, चारों जने। अच्छा। ठीक सै। गाड़ी दूसरे की लेगी। तो क्या बात होगी, दूसरा ही कड़े है, बुआ की गाड़ी सै। फिर बुआ और की दूसरे कोनी, कल नै किमे खराबी होगी तो ठीक करवा देगा तू, सै तेरी चलानी तो आवे सै मन्नै। खराब तो जब होगी ना, जब चलानी ना आंदी हो। चवन्नी ताई कमांदा कोनी। हैं, न्यू बता दे ना, कितने दिन गुजारा चलेगा? हैं, बहू आ रही सै घर नै, खर्चा आ रहा है सिर पे। तो बाबू। सुन गया, कद समझेगा तू? मैं बूढ़ा हो लिया, मेरे पे काम कोनी बने, ना तो मैं मजदूरी करके तार दूं तेरे। बाबू, इस बात का तो मन्नै बेरा है, अक मैं कमांदा कोनी। फिर? पर कोई बात कोनी, कमाण भी लाग जाऊंगा। अर न्यू बता, खेती तो करने लाग रहे हां। खेती में के हो बेटा, न्यू बता दे, कितना खर्चा हो जाए खेती में, के बचा है इबकाल, हैं? दिन रात रविंद्र पड़्या रहे, जब वो दो दाणे आओ शहर में, और कितना खर्चा बीज का, कितना खाद का। एक बात बता दूं तन्नै। या जब ये लावणी आवे है ना, मैं बुआ के ठीक भाज जाऊं सूं। क्यों, मेरे दे है ना, कोने काम कोनी मांगती, काम कोनी मांगती। और मैं भी सपने देखूं, मेरे बेटा अब गाड़ी हो, घोड़े हो, घर के हो, मेहनत करोगे जब आओगे बेटा। ये तेरी बुआ की तन्नै बेरा कितनी तनख्वाह है? तो बाबू अफसर बन रहा अगला, जब गाड़ी आ रही है 20 लाख की। ठीक सै, तो फिर कोई बात कोनी, आ रही है गाड़ी पे, मैं किमें ना वो करूँ हूँ। अच्छा। मैं ये फार्म भर कर ना, मैं भी देख स्कॉर्पियो ल्याऊंगा, डट जा तू एक बार, लाग जाऊं मैं। उस दिन की मैं बाट देखूं, बाबा के डाला की सोमनी लाऊंगा मैं। सुन गया, जिस श्याम बाबा के लगावांगे। हाँ, श्याम बाबा ही लावांगे। तो बेटा, किमे करेगा जब भी तो फार्म फार्म भरण लाग रहा हूँ। एक बात, या बात तो जब भाई तै बता दी ना मन्नै, फिर देख ले तो ना खा जाएगा वो। पढ़ाई तो करता कोई दिखता कोनी, फार्म कितना पढ़ा है, न्यू बता दे मन्नै। मेरी बुआ तै पूछ के देखिए। हैं, उड़े पढ़ा था? पढ़ी जाऊं सूं मैं। ठीक सै, पढ़ ले, लिख ले, ये मन्नै कर दिए बराबर दोनों भाई। सुन गया, काल नै कोई किमे कह देगा ना, तो मन्नै ना कहिए बेटा, देख, मन्नै कोई कसर ना छोड़ी थारा परवरिश करण में। तो बाबू फिर कौन का है, कमी छोड़ राखी है? ये छोड़न लायक ना कमी बेटा, थोड़ा बहुत हाथ बंटवा दे, किते कंपनी में देख ले, इतना सरकारी मिले नहीं तो प्राइवेट करे नहीं काका। वो 15,000 में ठीक लुआवता छोरा विष्णु वाला। तो 15,000 में क्या होनो बताइए बाबू? न्यू कहा है ना? 15,000 का तेल फूक दे आंसू इसमें। आंसू तन्नै बेरा है कितनी कमाई करता? हाँ, वो भी किम्मे को नहीं करता, के वो करे है, फाइनेंस के रुपये सै। फाइनेंस के हैं। और तेरे फूफा नै तेरे बेरा कितना धन जोड़ रखा है, समझ में कोनी आया, अगला सारी उम्र बैठ के खा ले तो भी कोनी सामने। तो मेरे तो आंसू का वो था, अक न्यू बोल्या अक वो किमे तेरे आला बाबू पै लिया, तेरे आला भाई पै लिया, 2-3 लाख रुपये जोड़ ले, हिस्सा गेर ले। 10 रुपये सैकड़ा ना फाइनेंस में जा सीधे रुपये। बेटा, यो पीसा फाब्या ना करे, मैं तो उसने भी कहा करूँ, सुन गया? किसे किसे की जीभ घोटनी, किसे का गला घोटना, 10-10 रुपये सैकड़े कोए दुनिया में सै के? तो बाबू, तू न्यू देखा ना, आठ में रुपये मिल जावे किसे के। मानू हूँ, किसे की मजबूरी का फायदा ठा लो फिर। तो फिर एक चीज और बता ना, मतलब ये लाख लाख रुपये दे राखे आशु ने, ठीक सै, और वो किते लेके भाज जा पाछे फिर वीर। वो तो बिजनेस सै बेटा, उसमें घाटा नफा तो होंदा रहे, लेकिन बेटा, ये और काम कर ले तो कंपनी पकड़ ले कोई। कंपनी का मेहनत की कमाई। बाबू, अगर यो हो जाए ठीक सै, मैं रविंद्र तै बात करूंगा, ना तो फिर मैं ना अपने ओड़े जाऊंगा। हाँ। सरकारी लागूंगा के तो, और के फिर अपने फाइनेंस वाला। मैं तो यो समझ में, ये मैं ओड़े एक महीना रुक के आया ना, मन्ने तो ज्ञान सा आ गया। हाँ, गाड़ियां में घूमी गए, एसी लाग रही सै गाड़ियां या में। गाड़ी मेरा कुकर सै। कुकर सै, जिस ढाल बना रही सै, उसे ढाल सै। न्यू नहीं। हाँ। या गाड़ी उस तरह है, न्यू ले तू चला, इतना चला ली इसने। हाँ, और आगले रुपये बन जाएंगे तो ले जाएंगे। बोल, आशु ने तो ये काम चल रहे हैं, आण दे, मैं उसके धोरै, उसके कान मरोड़ूंगा। कह दूंगा, तू जिसे काम करे, उसे इस तरह सिखा दे। कागज को सब, सारी चीज सही इसमें है। ठीक सै भाई। तो अगला ने इसके 2.5 लाख रुपये दे राखे सै। अरे दे तो राखे, मैं न्यू कोनी कहंदा ना दे राखे, लेकिन मेरे लिए सुन ले, अपने लाइन पकड़ ले कोई, घर का खर्चा हो रहा सै, दो दो बहू आ रही सै, के कोनी लागे? ठीक सै बाबू, कोई बात कोनी। इन खेतड़े में के होगा एकले में? बाहर का पीसा आवे ना, घर में बरकत ना होया करती। और किमें बाबू, सुन ली मैंने ये भी बात। सुन ली, सारी उम्र होगी, मन्ने तो सुना दिया नहीं। ठीक सै तो। ठीक सै। ये तो न्यू चाहवै है कि एक तो देख खेती करण लाग रहा है, एक सरकारी तो लाग जा, कम से कम न्यू ले, मेरा भाई की बाजू तो बन जाऊं ढंग तै। या तो तेरी अच्छी सोच सै, मैं तो कहूँ हूँ, बन के दिखा तू बराबर में उसके, न्यू दिखा, हाँ, मेरा भाई ने करया किमे। ये वो बेचारा बोला कोनी, न्यू तेरे छोटा भाई सै, कोई बात कोनी ले। तो फिर थम दोनों सोचो, उसका मैं नाजायज फायदा ठा रहा हूँ। या बात कौन कह सै? ये कहण लाग रहा कि वो बेचारा भोला है। देख बेटा, माँ बाप ने चिंता होया करे, सुन गया मेरी बात? वो चिंता जब खत्म होगी, जब औलाद सामर्थ हो जाए, अपने पैरां पे खड़ी हो जाए, सुन गया? दवाने घर में आण लाग जाए, गाम राम न्यू कहे, बोले, तेरा छोटला टिंगर तो न्यू पैर बढ़ाना रहे, उन्हें के बेरा भाई किसकी गाड़ी लिया और किसकी के करे सै। ठीक सै बाबू, न्यू दे भाई, म्हारा रिश्तेदार आई गाड़ी लिया और किसे की कोनी ल्यांदे, ठीक सै। मेरे तै तो कोई दूसरा कहंदा किमे भी। तेरे तै क्यों कहेंगे? तू किसे धोरै बैठे सै 5 मिनट, मन्ने तो गाम में रहना पड़े सै, गाम में जा सूं, सारे ढाल के आदमी टकराओ। इनके सबके मुंह बंद कर दूंगा जिस दिन लागूंगा ना क्लर्क के। ठीक सै, चल घर ना जा। मैं तन्ने कोई टीम लाग जा मेरा बेटा, क्लर्क में के आओ है, सुन गया? लेकिन करके तो दिखाओ किमे। हाँ, करके दिखाऊंगा तो बाबू, ठीक सै, ये जो भी कुत्ते भौंके सै ना, और फिर बता दूंगा। इनका मुंह बंद कर दे, फिर कर देंगे मानूंगा। तो। हाँ, ठीक सै। ठीक सै। चल, इबे आया था के? ना, कई देर होगी, या तो छाया में खड़ी करी है। ठीक सै। नहा ले, ले। तौलिया ना पड़ा है। चंपा, तौलिया ले ये। सुणदा कोनी के? ल्यो जेठ। तो बेटा। चंपा तो बाहर जा रही थी। वो बाहर रही जाओ के वा? हाय, यो के मतलब है? तो भी शर्म कोनी आवे, हैं? पागल हो रही सै के? क्यों हाथ ठाओ इस पर? के मतलब है इसका तौलिया ल्याण का? तो तू घरां सै कोनी, और किस इसका मतलब मैं घरां नहीं हूँ तो तू कुछ भी कर सके है। तो के कर दिया इसा? के टोप लेके दे दी? तौलिया तो लेके दिया होगा। शर्म कर ले, राहुल का ध्यान रखा करे, इसका नहीं। फिर तौलिया ही तो दिया सै, और के मन्ने तौलिया ल्याण तै के पार पड़े है? पानी भी घाल के दे दे, साबण भी लेके दे दे, और कड़ भी मसल दे। फिर इतनी क्यां तै छोह में हो रही है? आगे तै किमे काम करण की टाल कर दूंगी। घणी बकवास ना करे, जाणू मैं जिसी है तू। कड़े फद्दू बना रहे हो दोनों के दोनों। चुप हो। क्यों? शर्म ना आंदी तन्ने? के कहण लाग रही सै? मेरी बेटी बराबर सै या। हाँ, बेटी बराबर है, जाणू मैं तन्ने। पड़े पड़ोस मिल गया तन्ने यो। चुप हो जा, नी घेटी तोड़ दूंगा तेरी कती मैं। हाँ, घेटी तोड़ोगे? क्यों, थारे बीच में दीवार होगी मैं? चंपा, हद पार ना कर, समझ गई ना? सारी बातां का बेरा है, बेवकूफ ना हूँ मैं। ओहो, डट जा थानेदार है, बेवकूफ तो हम सां फेर। तन्ने न्यू बेरा था मैं घेर में हूँ, तौलिया क्यों मांग्या तन्ने? जाण बूझ के। तन्ने बताई गई थी के मेरे तै, मैं घेर में जाण लाग रही सूं? ओड़े के मरया था तू, दिखी कोनी तन्ने कमर काटती? रहण दे, घरां दिखदी कोनी, उड़े क्या देखूं था मैं तन्ने? हाँ, फट तन्ने कह दिया, तौलिया ल्या दे, पानी घाल दे, रोटी घाल दे, तन्ने बेरा सारी बातां का। और ना, सबसे पहले मैं तेरे तै कहूँ, जो भी काम हो है, फिर ना, करण की हरकत है। मेरा तो बहाना है बस, काम तो थारा दोनों का है आपस में। चंपा, इसा के शक पाल रही सै तू, इसे इसे जुल्म लाण लाग रही। छोड़ इसने। कति सिर तै ऊपर जा ली। हाय बेहूदी, तन्ने जमा भी शर्म कोनी आवे, दो दो कसम ले रही तू। रांड, तू आज मेरे हाथ मरेगी। देख लिया ढंग। अरे दादा, पीछे नहीं अपने घर में तो। सही बात है, मन्ने मारे तो तेरा रास्ता साफ होगा। हाय जीजी, तू इसे आलम तो ना ला मेरे, मन्ने के कर दिया यार, के देख लिया तन्ने म्हारा? देख ले ढोंगण है, सब दिन न्यू देखे जा, कद सी यो बाहर जा, कद सी यो भीतर आवे। ए, मैं तो खेत में पड़्या रहूं सूं, इस कांच तै डरदा। अच्छा, कांच तै नहीं, रोटी लेण आए जावा ती पर। हाँ। जद पड़्या तू खेत में। हाँ, तो चल, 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 चल जाया कर। हाँ, देख लागी नी जबान तो चलाण नै। चोरी पकड़े जावे तो न्यू होया करे। चंपा। छोरी ने तन्ने के देख लिया इसा म्हारा जो तू इसे भूंडे भूंडे इल्जाम लाण लाग रही है? तू चुप रह जा, जाणूं मैं तन्ने अच्छी तरियां, ना सुबह के दिखावे, बेशरम लुगाई। तू चुप हो जा, बेशरम लुगाई, शर्म तो तेरे ना रही। हाँ, मैं तो बेशरम होऊंगी, मुंह पर चेपी लगा दे, आंख्यां पट्टी लगा दे, देख ना सकूं। अच्छा। इसकी तो जमा लगाऊंगी। चंपा, बात ना कर, छोड़ इसने। अरे बीच में आओ। ये बीच में कौन, तू बीच में आण लाग रही सी तो। हाँ, मैं बीच में आ गई तेरे। भाग ले इसने। भगवान, डट जा भागवान, ना तमाशे दिखावे। सोच ले के कहण लाग रही सै तू, तेरी छोटी बेबे बरगी है या? हाँ, छोटी बेबे है मेरी, जाणूं मैं कितने छोटी है या। अच्छा। बेशरम हो रे। बस तू। सारे अड़ोसी पड़ोसी भी देखे, मेरे तै ज्यादा तो वे कहवे मन्ने। कौन सा का आड़ ल्या ना? क्यों, के गलत कहवे? हाँ तो आड़ ल्या, म्हारा मुंह बकवा। घणा बकवास ना करे, ठीक है नी? जाणूं मैं थारी बातां ने। म्हारी बातां तू जाणे है। अरे उसने तो बाद में देखूंगी, जाण दे भीतर, भीतर रोड़ रोड़ के मारूंगी। अच्छा, हाथ लगा के दिखा उसको तू, मैं बताऊंगा तन्ने। अरे जे तेरे बाबू ने बुलाऊं, तेरे भाई ने बुलाऊं सूं मैं। किसे ने बुला, गलती उसे की लिकड़ेगी। के गलती है उसकी, न्यू बता दे ना। ठीक है, इस बात का फैसला होना चाहिए, जी तो घर में या रहेगी, जी मैं रहूंगी। हाँ तो जा, चल जा, जा तू, या रहोगी इस घर में फिर तो, मैं भी ना रखदा तन्ने। हाँ। हाँ जा लिकड़ जा, परे से बाहर ना। मैं देखूंगी रात। हाँ रुक जा, मैं बताऊंगा तन्ने, हाथ लगा इसको तू। ला कर लूं थोड़ा और पत्थर। प्रियंका। ए काकी, आ जा। आ गई बेबे, मैं तो घरां गई बैठी, तू पाई ए कोन्या। ए काकी, ये गोसे ठाऊं थी, मैं खरा हो जाएगा थोड़ा और। इब और भी पाथेगी तू, भूंड लागण लाग गए। के करां तो जाएंगे इतने कि मैं कट्टा काटे पे पाथ देंगे, पथे इतने पाथ लिया। इब मैं न्यू कहूँ तेरे तै, तड़के मन्ने भी टोड़ा थेणा है, अर गोबर भी गेर लिए। गेर जूंगा। अर थिवा दिए काल। आहो, तो गोबर पूरा हो जाएगा काल जब थेवांगे। गोबर तो मैं तो कई दिन हो गए गेरती ना, अर काल का हो जाएगा म्हारा कुछ तू गेर दिए, उस जिया तै कह के आई हूँ। हैं, एक उस पाले की माँ तै कह के आई हूँ, मखा म्हारा गेर दिए, फिर हम थारा गेर देंगे। हाँ, वो तो डांगर भी कई ले रहे, फिर तो हो ही जागा, ले थे देंगे। क्यों टेंशन ठा रही तू? अरे मैं जिया ने मैं गेल्या ले आऊंगी। टेंशन तो बेटी होए जा है, एक काम जो कर अर वो रह जा ना, इब सब ने थे लिए, म्हारा रह रहा, मैं न्यू कहूं थी, थमने गंठे सारे बेच दिए, एक राख राखे हैं कुछ? राख राखे सै, तन्ने ले जाणे तो ले। हाँ, एक कट्टा म्हारा राख दियो, बढ़िया बढ़िया का। एक एक कट्टा राख राख्या सै, उसमें तो आधा थाम ले लियो और आधा हम राख ल्यांगे। ए बेबे, मैंने तेरे काका तै कई बार कही, मखा होया उनका जाके ना कह आइए, न्यू बोल्या ना पावांगे, वो तो बतेरे फालतू राख्या करे हैं। ए काकी, राख्या तो कर दे, वो म्हारे घर ने भेज्या कर दे, कौन ओड़े ते ले लिया, पड़ोस में बो रहा था काका आला छोरा। तो क्यों दिहाड़े भरे बेल्या, तो एक एक कट्टा राख्या था, क्यों म्हारे तो इतने खांदे ना, अड़ोस पड़ोस में बंड ले हैं। कुणबा तो तन्ने बेरा राम की दया तै बड़ा होए रहा ही। हैं, बाहर के लेवां ना, वो स्वाद कोनी आंदा जो घर के गंठ्या में है। या तो है काकी। केरा किसे पानी के आवे हम। घणी टेंशन ना ठाओ, कह तो दी ले जिए। और बता के कमा रही, कीड़ी के कमा रही हूँ बेटी, अपने दिना का धक्के लाग रहे हैं, बुढ़ापे में के कमाना था। बहू सेवा पानी कर रही है कि नहीं? हाँ, बहू सेवा पानी बेटी जिसी करया करें, तू कर रही है अपनी सासू की, इसी ए मेरी। तो कीड़ियां में गड़बड़ क्या ही है? ए, मैं थारे उड़ै खड़ी थी घेर में, देखूं थी मां किते आड़े है कि तू थारे जड़त न्यार गेरया करे तू। म्हारा नाम ले दे तू। करे कड़े बाला तो बिटोड़ा में बैठ के आई सै। बाला तो मन्ने आज फेटी ए कोनी, उधर तो मैं ही जांदी होई जाऊंगी। उस तै भी तो कहूंगी, मां गोबर गेर दे ना, तो फिर कई दिन का तो सूख जाएगा। ठीक सै, इतनी टेंशन ठाण तो मतलब, तन्ने तो कितनी समझा ले, कर देंगे तेरा पूरा, चाहे तू आइए भी ना, हम आप थे देंगे। बेटी, मेरे आए बिना के काम चाला, चाहे एक और कहूँ थी प्रियंका, तू मेरे दो सूट सीम दे। ए काकी। के बात, टेम कोनी? बस टेम तो इसा ही लागे सै, ले तन्ने कह दी तो सिमने पड़ेंगे। ये सिमण ना तो म्हारे भी सिमे है बहू, पर जो फिटिंग सी तू सही जचा दे ना, मेरे उनके सिमे समझ में कोनी आंदे, नाटूंगी ना तो बुरा मान जाएंगे बेटी। इसे तो मैं सिमदी भी कोनी, फिर तेरे बेरा नी कुकर रसाई आ रही सै। मन्ने और किसे के बढ़िया ना लागदे सिमे होए, जब मैं टेलर पे सिमा के पहर ल्यूं। ए काकी, न्यूए बण्या करे। अर जो माणस खुद सिमदा हो ना, उसके खुद की रसाई ना आवे, अर दूसरे के उसके सिमे होड़े पसंद आ जा हैं। और वा पूजा ले आई थी अपने घर तै, अर एक मेरे धोरे धरया था, मैं तेरे मामा के तै ले आई थी। न्यू बोली, माँ, यू भी सूट सुथरा है, अर जो मैं ले आई हूँ, यू भी सिमा ले। वा भी राजी हो जाएगी, सूट सुथरा है। कोई ना, दे जिए तू आंदी जांदी। एक बे नमेड़ ल्यां, फेर न्यू आगे ना तो यो गोबर पाथा है, अर गर्मी होण लाग जाएगी, सिले सिले बण ले है काम तो। अच्छा, मार दूंगी टाका। वो थारे पड़ोस में बहू दुकान कर रही है, वा ड्रेस ड्रूस ल्या री बाळकां की, सुथरी राखे है वा? आए काकी, मन्ने जाके तो देख्या कोनी है, वा पूनम ले आई थी। ठीक लागण थी मन्ने तो। ए, मन्ने छोरी आवेगी, मेरी भतीजी बुला राखी है। अच्छा। अर उसके सैं बाळक छोटे छोटे, मखा ली आऊं मैं, बढ़िया ढाळ देवे तो, मतलब जचसी का ना बढ़िया ड्रेस हो तो। ना देख आइए, मन्ने तो वाए ले देखी थी, दो जोड़ी ले आई थी, बल्कि वा सुथरी थी। हाँ, मन्ने कईयां पर सुण ली, अक बढ़िया ड्रेस राखे है वा। न्यू, फिर थोड़ी लागै महंगी, क्यों गाम का शहर का फर्क तो सही। यो तो सही बेटी, बाहर जांगे वो भी इतना ही किराया लाग जाएगा। और मेरी दुराणी और के रच री है? तेरी दुराणी रे वही बात है, पोणा, खाणा, सोणा बेटी, इब और खेत का तो काम निमट लिया। बेरा ना घेर कानी भी ना आंदी, मैं तो कोई है। घेर कानी वा बड्डी तो आ जाया करे एकाधी बार, वो छोटी कब है, फिर मैं घरां रह जाऊं, मैं भी चक्कर मार जाऊं। माँ बेबे तू के करेगी घेर में, काम हो जिब आ जा, ना तो बिना काम के हांडे बेटी दोफारी में। या तो सही, फिर न्यू घणी सिर पे भी ना चढ़ा कर। इब तू आराम करण के दिन आगे तेरे, आप कर लेंगे। हाँ। काम। मन्ने बांध के बैठा दो खाट पे, अक मेरे हाथ पां का जर लाग जा, फिर न्यू कह दियो कदे कुछ नहीं करया, तेरे पे आप तो लेके पाणी नहीं पिया जांदा। देख किसी भोली भोली बात करे सै, ऊ हांड फेर आवे, म्हारे कानी आ जा, कोई बाला ताई कानी चली जा। और मैं के गैर के तासले ढोऊं सूं भोली बेटी, न्यू ए हांडूं सूं, कदे उड़े, कदे उड़े, और फिर लुगाई न्यू भी लाग जा कहण। हे राम। हे भगवान, हे बेटा। आड़े के करे? के हो गया तन्ने, मैं डरा दी? आड़े बिटोड़े थिंदे रहियो, ओड़े बड़नी मामी ने छोटनी मामी का बिटोड़ा थे दिया। रे के कह रहा तू? ओड़े लड़ाई हो रही है घर में आज। ए बेबे प्रियंका। जा संभाल ले काकी, इनका तो कसूता काम हो गया। ये बेरा नी के कर काटेंगी भाई। इनका रोला ना मिटे, अपने से ठा ले, रोज का काम सै इनका तो। रविंद्र, मुंह क्यों फेरी बैठा है? न्यू बता दे ने, घर ने क्यां कोतक बजा रखे थमने, हैं? बाबू, मैं कोतक ना बजा रखा। ना, बाबू ने बजा रखा है। चंपा ने बजा रखा है। भाई, एक बात बताऊं तन्ने, के तो धणी ने लेणा पड़ेगा अर के बीर ने लेणा पड़ेगा, अर दोनों एक से हो गए ना तो घर कोनी बसे। तो बाबू, वा मेरे ते किमे कह ना, मैं चुपचाप सुण ल्यूं हूँ। आज तन्ने बेरा है के, उसने सारी हद पार कर दी। राहुल आली बहू अर मैं, म्हारे ऊपर लांछन लगाया उसने। मन्ने सारी बातां बेरा पाट लिया, तेरी माँ बतावै थी, अर उससे पहले मेरे धोरे भी आई थी, बोले बाबू थारे बेटे ने समझा ले। मैं के बात होगी? बोले न्यू न्यू बात सै। उसके मन्ने बेरा, मेरी औलाद सै तू, मन्ने बेरा मेरा बेटा ऐसा गलत कोनी, लेकिन शक का कीड़ा हो ना बेटा, बसे बसाए घरां ने पाड़ दिया करे। हाँ तो शक उसके सै, न्यू बता दे, मैं उसने बेटी ते नाराज ते कदे बोल्या हूँ के कुछ भी? मेरी बेटी समझूं हूँ उसने। तू तो समझे है, अगली तो इस बात ने कोनी पकड़ती। हाँ तो बस एक ही रास्ता है, उसने उसके घरां छोड़ आ, मन्ने ना राखणी है बंदो। हाँ, घरां छोड़ आ, गुड्डा गुड्डी का खेल सै भाई, न्यू ए पार ना पड़े ना। सुन मेरी बात, तो अपने बर्तन अलग टेक लो, ना कुत्ता दिखेगा ना बिल्ली घुसेगी। रांद कटे टंटा मेटा भाई, और राड़ बुझाण का कोई तरीका कोनी। घर ने छोड़े तो किमे पार ना पड़े, अगले भी इज्जत आले आदमी सै। ये कुत्ता भी मर जाएगा और बिल्ली भी मर जाएगी, मैं इससे तलाक लूंगा। मैं इस बंदो ते छीक लिया कती बाबू। किसी बात करण लाग रहा बेटा, तलाक का शब्द ही तो खराब सै, सुण गया मेरी बात। लेकिन यो कितनी जिंदगी खराब हो रही तन्ने बेरा, आजकल घर घर में तलाक होण लागे। क्यों होण लागे? ना तो धणी बीर की माने, ना धणी। अरे हमने सारी जिंदगी काट दी, कदे तू तू मैं मैं कोनी हुई तेरी माँ की तो मेरी। बाबू न्यू बता दे, मेरे ते जितने सुणावै है ना, मैं चुपचाप सुण ल्यूं सूं। फिर न्यू बता दे, तेरी बेटी के ऊपर कोई इस तरह इल्जाम लगावै तो सुण लेगा के? तू बता तेरी आत्मा ते। तो मैं उसने बेटी कहूँ हूँ, तो मैं किस तरह सहन कर लूँ? और वो भी मेरे ऊपर लांछन लगा है कि म्हारा नाजायज रिश्ता है। रविंद्र, मैं तेरे हाथ जोड़ूं हूँ, ना थू थू करवाओ सारी दुनिया में मेरी। सुण गया, मेरा जीवन इतना ही ठीक कट गया, इब आगे ना बिगाड़ो मेरे जीवन ने। ये बुढ़ापा ढंग से कट लेने दो मेरा तेरी माँ का, ना तो हम किसे जोगे कोनी रहवांगे बेटा, हैं? और भाई साहब, मुश्किलां ते रिश्ते हो आजकल, तन्ने बेरा नहीं इस बात का। तो बाबू, मैं तो रांडा पिलसण ए ले लूंगा। मन्ने दूसरा ब्याह की जरूरत भी ना है। वा के इसकी बुआ आ जावे। और म्हारी सो म्हारी, म्हारे कन कुछ नहीं। या आड़े रहेगी ना, तो एक माणस जिंदा करो इस घर में, सारे कट कट मर जांगे। फिर नू करां, मैं तेरी माँ जागी तो कुएं झेरे में पड़ जावां, फिर तम सुख ते रह लियो। एक काम करो फिर, मैं चल जाऊं, रेल की पटड़ी है ना, उड़े कट जाऊंगा, फिर राजी सो तम भी। बेटा, इसी मन में बात नहीं लिया करते, दिमाग ते काम ले थोड़ा। कोई बात नहीं, वो उसकी बात ते चिड़े है ना, तो नू कह स्याणी, मैं कोनी बोलूंगा इसने, ना मैं इसने कहूंगा, तो राड़ आपे खत्म हो जाएगी। तो बाबू, वो काम का हाथ लगाओ कोनी, और वो किमे काम करे, हिचकी मार दे है। तेरी माँ ने कह दिया कर ना, अपना आप कर लिया कर, कोनी हाथ टूटे। ठीक सै बाबू, हाथ कोनी, आड़े तो बस फांसी टूटना पड़ेगा। भाई, तन्ने तो रट्टा ला रख्या है। सुन गया, मेरी बात बाबू की मानता कोनी। अरे बूढ़े स्याणे कहे, यो काल का टेम हो ना, यो लिकड़ जाए ना, फिर सारे खुशी के दिन आया करे। किसी किसी टेम काल का टेम आ जाए घर में। यो काल खाओगा भी ना, यो न्यू कोन जावे। अरे इस लुगाई इस घर में रहेगी ना, तो बस न्यू समझ ले, या जिंदी रह जाएगी, आप ही ने मरना पड़ जाएगा। शर्म वाला आदमी के मर रहा बाबू, न्यू बता दे ना, मेरे भीतर के बीत री होगी जब इस तरह इल्जाम लगाया हर वा बेटी धोरे खड़ी। पूजा तो कल आई सै, पहले कदे इसने सींग माटी ठाई, ईब के बढ़ गया इस घर में इसा? इस घर में बहम बढ़ गया, और बहम का इलाज है ना, भगवान पै भी ना था। तो भाई के करूं मैं, नू बता दे। तो बता दे रास्ता, मैं छीक लिया इसते कति। करूंगा मैं तेरी माँ ते बात। माँ ते क्या करेगा, उसका बाबू ते कर ले। बाबू ते तो करी थी मैंने। फिर क्या? म्हारी बेटी का कसूर कोनी। हाँ तो कसूर कौन है? कहते म्हारा कसूर सै, म्हारी जेल करा दे। इस आली जेल ते अच्छा तो मैं वा जेल काट लूंगा, और चाकी पीस लूंगा मैं तो। एक बार फिर फोन कर लूंगा उसके भाई तेरे, वो फौज में है। फोन फान कोनी, रास्ता लिकड़े है। सीधा के छोड़ गया इसने घर आके, मैं सवेरे ले जाऊंगा आड़े ते। भाई, मैं फेर कहूँ, एक बार फेर सुलझाई दे लो, कोई बात नहीं, धणे बीर में न्यू ए होया करे, हैं? और किसके कोनी होंदी आई भाई, नू बता दे। बाबू, जे धणी बीर एकले लड़ाई हो वार ना, तो सुलझ जा वार। फिर इसने जो आज इल्जाम लगाए हैं ना, बाबू कसम ते, पूजा है ना, रोंदी कोन डटी है जिब की। भाई, लुगाई की मत दिमाग खराब हो जाए और उसमें फिर ध्यान तो रहे कोनी। लुगाई ना की इज्जत प्यारी हो है और उसकी इज्जत पर कोई आवाज ठाओगा ना, तो उसका भी जीण ने जी ना करे। एक काम करो, इसने डॉक्टर के दिखलाऊं, कदे कोई भाई दिमाग में खराबी आ रही हो, यो काम कर लूं मैं। कोई दिक्कत कोनी, इसका बाप जीवे सै, इसका भाई जीवे सै, वह दिखा लेंगे। ठीक सै, मैं इस बन्नो ने रखूं कोनी बाबू। ठीक सै बेटा, मेरा तो ये कहने का फर्ज था, आगे थारी मर्जी है, मैं तो इसके बाप ने बुला लूंगा। ना माँ, तू भाई ने भेज दे, मेरा आड़े जम्मा भी जी कोन लाग रहा। इसे इसे इल्जाम लगा है, बता आड़े जी लागेगा के? और के तो मेरी सासू थी कोनी ओड़े, मन्ने तो पाछे बताई। ना माँ, इसे भुंडे भुंडे इल्जाम लगाया करे के? मुंह पे कहवे और के, मन्ने तो किमे कही कोनी। ना माँ, तू भाई ने भेज दे बस, मन्ने घरां आणा, मैं कोनी रहना चाहती आड़े। और के करूँ तो? पूजा बेटा, रोटी सीळी होण लाग रही, रोटी खा ले ना। किसका फोन है? मेरी माँ का फोन था। के कहती तेरी माँ? मेरा भाई आवेगा मन्ने लेण। तन्ने करया था, तेरी माँ का आ रहा था? मन्ने ही करया था। भोली बेटी, क्यां ते उन्हें भी टेंशन दे थी, अपने घर की बात थी, हैं? हम आपे सुलट लें। बता, इसी इसी बात बेटी बाहर बताण की ना होंदी, इब उन्हें भी सोच होवेगी, न्यू सोचेंगे, अक के बेरा के कर राख्या म्हारी छोरी गेल्या। तो माँ, इसे इसे इल्जाम होया करे के? नू बताइए, नू कह, तू तो दो दो खसम ले रही है, तो भी कोनी भरदा तेरा। ए भोली बेटी, उसके कहे ते के न्यू बता तेरे खसम बन गए, हैं? सीता थी ना, उसके भी ला दिए थे। हम तो सौदा के हैं। फिर माँ, मैं तो तौलिया ही दे के आई थी, लेकिन इतना में खसम बन गया वो। काम तो बेटी सारे करने पड़या करा घरां। एक टाइम पे वा ना हो, रोटी भी घालनी पड़ जाए और पानी की बाल्टी भी धरनी पड़ जाए, हैं? पर उसका तो दिमाग में फतूर बढ़ रहा है, तू भी क्यों बोली हो है सोच सोच कर ना, हैं? रोटी छोड़ गई काल की, न तेरे भीतर अंदर पानी जा लिया कुछ भी, हैं? माँ, रोटी भावेगी के? मेरे तो ने आड़े ते एक टुकड़ा भी नीचे कोन जांदा, इसे बोल सुन के ने। देख पूजा, किसे की सोच हम नहीं बदल सकते बेटी। हमने बेरा है अक म्हारा बालक कौन किसा है। मन्ने अपने बेटे पे भी पूरा भरोसा है, उस तै भरोसा फालतू मन्ने तेरे पे है। हैं? वो तो निकम्मी है, और उल्टा आदमी की उल्टी ए सोच होया करे है। माँ, वा जब तक चिड़ चिड़ करया करती, सहन होगी। इब इसी सी बात सहन कोनी होवे मेरे पे। मन्ने मेरे भाई तै बुला लिया फोन करके ने। बेटी, मेरी मान ना, हाथ जोड़ के कहूँ, न्यू कह दे, "कोई बात ना भाई, मेरे पै छोह में लिकड़गी थी, और कुछ बात ना, ईब ना आइए, तू 10 दिन पाछा आ जाएगा, फेर ले जाएगा तन्ने 10-5 दिन।" फिर माँ, मुंह बरोबर बैठ के बात तो करनी चाहिए, अगली ने बेरा नी के के जोड़े जावे है। न्यू बता, भले या बिना हड्ड की जीभ सै, या उसके आगे भी कुछ कह देगी, तो फेर के हम इसकी नुकता जीभ काट लेंगे? फिर माँ, पानी सर पे ऊपर जा लिया, बताओ, इसे इसे इल्जाम लाण लाग रही, आगे तो बेरा नी के के करेगी। जा हमने नू लागे ना, अक कुछ माड़ी भी गड़बड़ सै, तो राहुल तन्ने काट के दाब दे। हमने भी तो भरोसा होगा, या धरती भी तो क्यां के सहारा डट रही होगी बेटी। माँ, तमने तो है, उसने तो कोनी। फिर उसके एक के गलत सोचे तै के हो है? इसा जुलूस काढ़या कल, पूरे पड़ोस में डुंडी पिट रही है, हैं? अक थारा बहू न्यू लड़े थी, न्यू लड़े थी। फिर माँ, पड़ोस के तो नुए सोचेंगे, इसकी किमे गलती पाओगी, इन दोनों का किमे न किमे चक्कर चाले, जब या कहवे सै। बेटी, झूठी बात के कदे जिकरे नहीं चाल्या करदे। अर या बात तो झूठी है, 100 की 100 झूठी है, हमने भी बेरा इस चीज का। उसने भी समझाऊंगी। वा कौन सी न्यू बता रानी छोड़ राखी है, अक वा कुछ भी कह देगी। तू कौन सी बिना खसम की सै? झूठी ने तो साची बना देगी माँ, वा कह कह के नी, इतनी जोर जोर की लाग रही थी काल भी, और मेरे थप्पड़ तक मारे उसने, मन्ने तो भी नू कोन कही भी किमे बात नहीं, और फिर इसी भूंडे भूंडे बोल बोल्या करेगी माँ। कोई बात ना बेटी, न्यू सोच ले, तेरी बड़ी बाहण है, जिठानी है, के करया जा, एक माणस निकम्मा हो जा ना, उसके लिए सारा कुणबा निकम्मा नहीं होया करता, बोले एक चुप सौ अनार आवे। फिर जब तो माँ मैं चुप थी, मैंने बड़ी की शर्म कर रखी है, नहीं तो जबान मेरे भी दे रखी है भगवान ने। हाँ बेरा है, और तू कौन सी बिना जबान की है, पर इस चीज ने तो उसने समझना चाहिए। अक तू के कह रही है, कहण तै पहले आदमी ने सौ बर सोचना चाहिए, अक या बात जाके कड़ै टिकेगी। माँ, चल मेरे खातर तो वा कोनी सोचती, कम से कम अपने आदमी पे तो भरोसा होना चाहिए अगली ने। बेटी, आदमी पे भरोसा होंदा तो वा तेरे ताईं पहुंचे कोनी है, उसका ना रह्या किसे पे भी भरोसा। बेरा नी कुकर की सोच हो रही सै, इतने भूंडे भूंडे इल्जाम लांदी हाण, जमा भी कणताव कोन करदी भी तू के कहण लाग रही सै, के नी। अरे ले लाण ने तो ले हम ला दें इल्जाम, म्हारे लाए तै क्यों लाग जाएगी, परमात्मा भी तो सब ने देखे है। हैं? वो भी तो खेत में भी जा है, बिटोड़िया में भी जा है, हैं? सूंट सांट सिमने भी देण जा है, कहण दे तो ले मैं भी कह दूं कुछ हो। पर माँ मन्ने कही थी भी ना आवेगी जेठ जी, तू आड़े रह ले, धक्के तै घेर में गई और फिर मन्ने बस तौलिया बाहर तै पकड़ाया था और इतणे में आके कांस करण लग गई। न्यू बोली, हाँ, मैं तो, मेरी बाटे देखे जाओ तम बाहर जाण की। उसने तो बेटी बहाना चाहिए लड़ाई करण का। मेरा तो वह न्यारी होणा चाहवे है, हैं? खुल के बतांदी भी तो कोन्या, अक बात के है, किस चीज तै दिक्कत सै उसने। अरे तू अपने घर की, वो अपने घर की, बता तन्ने क्यूकर छोड़ दूंगी मैं? सही बात, बतांदी भी कोनी अगली के चाहवे के नहीं, ये झूठे झूठे इल्जाम लाण ने लगी रहे सारी हाणा। ले फोन मिला दे बेटी, मैं तेरी माँ तै नाट जांगी। माँ चौधरण देखे, इब ना आइयो खामखाई, पड़ोस में भी सब ने न्यू बेरा अक भी इनका कहा सुनी हो रही है। लोग हंसेंगे, न्यू कहेंगे अक वा चली गई लड़ाई में। ना माँ, मैंने तेरे बेटे तै भी कह दी, मैं घर ने जाऊंगी और न्यू बोला मैं माँ ने कहूंगा। मैं बोली, ना, मन्ने कोनी रहना आड़े, मेरा जी ए कोनी लागदा। बेटी, जी तो आड़े लाणा पड़ेगा तन्ने, न्यू बता और कित जागी? लुगाई के दो ए ठिकाणे होया करें, और पीर तो इतने होया करें जितने बेटी कुआरी है, उसके बाद तो मिलना ही फेटना रह जाए है। फिर माँ, असली घर तो तेरा यू ए है। माँ, तू नू बता, मैं इसके इल्जाम कद लग सहन करूंगी? या तो रोज की रोज नई नई बात काढ़ के ल्याओगी। आज तो उसने नू कही सै, तड़के ने इकट्ठे भी सुआओगी म्हारे ताईं। ना, न्यू कुकर सुआओगी, मैं धमकाऊंगी उसने। ले बता, उरे धर राख्या है, न्यू कोनी काटी का आगे धर दे, सही काम आओगा। सारे बेदर हो रे। चंपा। ये कौन सी है यार? ए, तू यार, इसके मखा कुआड़ खुले, कौन सी है तो पावेगी। के करे सै? बैठ जा, तने डिकूं थी। ये ड्रम में घालेगी के मन्ने? और वा न्यूज़ कोन सुनी के? पोटी पोटी करके तेरी इसमें डाल दूं। मैं तो इसमें न्योड़ू भी कोन्या। छोड़ दे इन बातां ने। और सुना, सारे घर ने ठीक है के? सारे ठीक ठाक सै। मैं तो मखा कुआड़ खुला दीख गया, बोल ल्यूं, कुण सी तो फेटेगी, कई दिन हो गए। कौन सी ना के, वा के महारानी काम करे बेबे, वा तो घर ना संभाले राखे, न्यू देखे जागी रविंद्र कद सी आवे, कद सी मैं उसकी सेवा पानी करूं। के बोलण लाग रही सै आज, के हो रहा तेरे? बेबे, मेरा सही हो रहा है, गलत कोनी हो रहा। सारा गाम में तो रुक्का पड़ रहा है, तू कड़े पाछे रहेगी सुणन में। ए, सुणी तो मन्ने भी थी, अर रोला तो थारा 24 घंटे सुणू सूं। फिर मखा बेरा कोनी के बुत में बड़ रही है। हाय बेबे, इसमें मेरी गलती सै के, न्यू बता दे। के मतलब है उसने? न्यू कोनी राहुल की सेवा कर ले ढंग से तरियां, हैं? ए चंपा। मेरा आला का आगे पीछे डोले इतना, उसका आगे पीछे क्यों नहीं डोलदी? के बात, खांसी होगी के? ए, खांसी कोनी, तूड़ी ताड़ी आवे है ना, उस तो हो जाए थोड़ी सी। अच्छा। और आगे पाछे की तो नू है, तेरे ऊं खामखाई में बहम तो नहीं हो रहा बावली? ए, बहम कोनी, नहावे नी, जद न्यू बोल्या, तौलिया ल्या दे, तो फट देनी तौलिया ल्या के दे दिया। इस तो बुद्धि और के हो था? अच्छा। देख बेबे, मैं तो न्यू कहूँ, अपना घर संभाल ले। घेर घेर में उसने फूक दिया कर, आज मेरे तो जमा चढ़ गया। कोई बात नहीं बेबे, घेर घार में कुकर फूक दियो। यो तो छापा मेरा ही हो रहा सारा काम का, घर का भी मैं पीटूं सारा, घेर का भी मैं। के करूं बाण, जे मैं सोचूं वा बात असली होई तो मैं तो किते की ना रहूंगी, ना उरे की ना घर की। किसी बोली बोली बात करे से तू, और तू धमका कोन सकदी? ए, धमका नहीं, इतने इतने आंसू काढ़े और उसकी फट मेर ले, उसकी मेर लेंदे मेरे धड़ाधड़ ठोके। न्यू बता, आपकी लुगाई का मारया करे के कोई? ये तो हद होगी बेबे, ये तो काम कोन चाले। दोनों के बीच में मराड़ करवा राखी है बेबे। न्यू बता, जी उसने सुण गया, चल मैं ना हूँ उड़े, तो न्यू कह दे, ताऊ जी, वा तो कोनी, ले जाओ। हाँ, या बात भी ठीक कह ले। इब रोटी घालण की कह नी, तो फट ते घाल के ले आवे। मेरी तो बाट ही कोन देखा है। आ तू के सारी हाण घेर में रह सै? न्यू तो मन्ने सुनी थी, तू उदन धो रही थी, रोटी घलावा था जब। बेरा होगा तने, देख ली होगी अच्छी तरह। न्यू और देख, यो भी कम कोनी तेरा देवर। न्यू दिख जे नी घेर में जा रही है, टप देनी भीतर चलती है। के सोचूं, न्यू बता। हाँ बेबे, तो मेरे और चिंता कर दी। चिंता मैं तो क्यों मखा ले बेबे, थोड़ी घणी और ही हो गई, तो बात घणी लांबी है जा रही से। न्यू बता, आपका आदमी दूसरी गेल कुकर देख लिया। ना, ना, ये मैं तो, अरे यो तो मगर की घर में, मैं तो कोई हंसी मजाक भी करदी दिखे ना, तो भी चिड़ उठा मेरा तो। और दूसरी बात, राहुल मेरा देवर ए लागे, आज लग मैं कदे मजाक भी कोनी करके देख्या उसके गेले। हाँ, उसते पहले आई होगी, ढंग से तनी कोई काम हो तो कर दिया, नहीं हो तो आपका वो राजी, मैं मेरा राजी। ये तो नुए चाल्या करे, आज के टाइम में किते हंसी मजाक कोन रह रे, दुनिया उल्टी लेके पड़ ज्या है। अरे यार, अबे उनका तो जेठ बहू का रिश्ता। देख ले, उसने तो जेठ बहू का रिश्ता लागदा ही कोनी। तू दो दिन म्हारे कन्ने रह के देख, फिर बेरा पट्टा तने। ए ना ए बेबे, राम बचावे इसी सी कहनियां ते। वाए बात है बेबे, जिसका लागे नी वो ही जागे। लुगाइयां ने तो बात आ जाए कहण ने, बाकी मेरे गेले बन रही है नी, कोई कोन समझ सके वा। हाँ, मन्ने भी सारियां में रला दे तू। ले तू समझ लेगी, बाकी लुगाई तो कोन समझे। तो बाकी नु के देश का मुंह बंद करया जा बेबे। जितने मुंह उतनी बात है। मेरा तो कदे कदे इसा जी करे फांसी खा के मर जाऊं। पागल हो रही है के तू? किसी बोली बोली बात करे है। और क्या करूँ तो? ये देखो नी मैं सिस्टम, आग लाग जे मेरे कती। कोई बात कोनी, थोड़ा घणा समझा के देख ले, न्यू थोड़े काम चालेगा। और न्यू मरे। तेरा कहना तो नहीं हुआ, मैं उसने समझांदी कोनी ना, उसने समझांदी मैडम ने भीतर पड़ी जोन सी। ए ताई ने कह दे। ताई उसे की माँ है, उसे की मेर लेवा है, न्यू कोनी देखा भी अगली भी ऐसे ही कहंदी होगी। बेबे, किमे तो राह घालना पड़ेगा, न्यू के बात बना है। ना ही बेबे, मैं तो कती दुखी हो रही हूँ। मेरा तो इसा जी करे इस घर ने ही छोड़ के चली जाऊं। फिर वाई बात है, घर ना कै दिन बैठूंगी ओड़े, लोग कहण लाग जाएंगे, के बात होई, छोरी घरां क्यों बिठा राखी है। मन्ने तो इस बात का भी डर है, जे कई दिन ओड़े चली जाऊं तो इसके जमाए खुले पट्टे हो जाएंगे, फिर तीन जान तो जाओगे दोनों के दोनों। हाँ, तो फिर तू खुद राह खोल है, फिर तो आपे होने बीच का कांटा जागा लिकड़। यही तो बात है, मैं तो ताली ताली घेर का काम करया करूं, अर इब तेरे कन बैठना पड़ गया, बेरा नी के कर दे होगे। मेरा देवर तो खेत कन जा रहा है, इब जांदा देख्या था मैंने, क्यों टेंशन ले रही इतनी? ए, वो आधी दूर जाके फिर उल्टा आ जाएगा। कसूता काम हो गया बेबे। बेरा घर में ताई तो फलाने चीज भूल गया था, उसने बेरा पट गया भी तू खेत कान लिकड़ी है, वा घेर कान लिकड़ी है। टप देनी पीछा होगा, के देगा दूध रह गया था। और मैंने सारा सौदा घाल के दे रखा झोला में। तो के रहा हुआ है, न्यू भी सोच ले यार, यो मरे त अर घरां जाए तो कोई पैर ना पड़या करे, ठीक से नी? बेबे, तू ये बता दे किमे सुझाव। बेबे, मैं तो के बता दूं, खामखाई माड़े सुन लेंगे तो न्यू कहेंगे, वा कान भरा है। कान भरण की के बात है? तो हमने घालना पड़ेगा, दूसरे घर में हम कर भी के सकां हाँ। तन्ने तो बेरा ही है, मैं तो मेरा सुख दुख की तेरे आगे ही बताऊं, और किसे आगे तो बता भी कोनी सकदी। ये बताओ तो है चंपा, फिर भी तन्ने बेरा है, कुकर के काम चल सके है बेबे इनका। ना ए बेबे, मैं तो कती ए परेशान होगी। अरे नी, तू वो कर ले, दो चार दिन उस गेल बोल ले। किसके गेल? तेरे देवर गेल हांसी मजाक कर ले। ना, ना बेबे, आपे ने बेरा पड़ जाएगा उन्हें। वा खत्म हो सके, मैं खत्म कोनी होंदी। मैं अपना व्यवहार में खरी रहूंगी। मन्ने इसा लागे है, उसकी गंदी सोच की जगह तेरी होली। किसी गंदी सोच होती ए, तो घर संभालना, कड़े बातां में लगा ली। इतनी देर में तो बेरा नी के हो लेगा। ठीक सै, कर ले, समाई कोनी तेरे भी। काटड़ी ना नीरूं थी। ए, छोड़ दे इस ड्राम का पैंडा। दिमाग खराब कर दिया इन बहुआं ने तो मेरा कती। किराला बैठी है, साढ़े कौन में? हैं? बैठी हूँ स्याणा, इतना दिमाग खराब हो रहा है। अक जी तो ऐसा करा दूं, अपने सिर ने खुदे फोड़ दूं, भीता का मार मार कर ना। दिमाग खराब तो इन ठंड ना कर रख्या बेमतलब खातर, हैं? क्यों बात ना किमे लेणा ना, किमे देणा ना, घर घर में जुद्ध बजा रहे बेमतलब, बता के आणी जाणी है। इतनी भूंडी भूंडी कह दी, बहू ना तो पाणी पींदी, ना रोटी खांदी, हैं? Our new कहे, मन्ने तो बुला लिया अपना भाई अर माँ, इन्ना रविंद्र रोण लाग रहा है। बोला, मेरे के के इल्जाम लाण लाग रही माँ भाई, के करूं मैं, नू बता, उसने सर फोड़ दूं, मैं तलाक लूंगा, अपना बाप को छोड़े उसने। बता, घर नू ही बसाणा आसान है के, तड़के पे कौन कर देगा फिर? गलत बात कोनी चंपा की, हैं? अक ओड ओड इल्जाम लाणे कोई हांसी खेल है? मन्ने कोई समझा के राखी उसने थोड़ी बहुत, किमे कोनी ज्ञान दिया के उसने थोड़ी बहुत मिली कोनी के? मिली क्यों नहीं, उसका लागे है ज्ञान। सारे ढाल की समझाई थी, माँ घरां में काम भी हो जा कर, नू भी कह दिया, माँ आगे नहीं करेगी, अपनी जबान पर कंट्रोल रख, हैं? चाले पाड़ दी इस बहू ने तो भाई, दिखना दी सी, मन्ने तो बहुत भला करके दिख दी। हम जाने के बाप धोरै फोन करे, उन्होंने थारा कसूर होगा कि मेरी बेटी तो ऐसे है कोनी, बता इब के करूं मैं? के बेरा किसे ने भड़काई है, अक राम जाणे इसके दिमाग में खुद न्यारी होण का आ रही है, के चक्कर ए नहीं समझ में आ रहा मेरा तो। अरे मैंने तो या बात भी कह दी रविंद्र ताई, माँ भाई न्यारी डमाडी टेक लो, ना कुत्ता दिखे ना बिल्ली घुसे, क्यों खामखा में लफड़े कर रहे हो बेमतलब में? हम तो भाई को का टूक देगा उसका नहीं खा लेंगे भाई, तुम जाने कम से कम तुम बस तो जाओ ढंग से, लेकिन ना, उसके भी न्यारी दूधी चढ़ रही है, बोला, मेरे ते घरां के के कहे, मेरी बेइज्जती कर दी, बहू ताई कह दी। मैं कोई बात नहीं, अपने अपने ते कह भी दिया करे, लेकिन चंपा ने सोचनी चाहिए भाई, इतना बड़ा इल्जाम लगाना आसान बात कोनी। किमे देख लिया हो, किमे पकड़ लिया हो, किमे बात हो रही हो, तो फिर तो हम भी कह दें भाई, हाँ, तेरा कसूर सै भाई। सही बात है, मेरे बालकां बरगा गांव में कोई बालक कोनी बांट होए, हैं, और मन्ने बहू पे भी पूरा भरोसा है। ओहो, अपनी औलाद का तो हमने बेरा है। अगर कसूरवार होंदा तो मैं जो तुम्हारे की काट दे घर तक क्वेश्चन है। और जब पूजा इसी होंदी, अथवा उसकी ओटा है, ठा के पटक दे, उससे तो ठाडी है। हाँ, हाँ, तो क्यों ओटे है फिर? बेचारी नो चले, क्यों कड़ा करी ले? क्यों रोटी छोड़ है खाणी वा? देख स्याणी, सुन मेरी बात, पाणी डालिए सर के ऊपर के, इब कोई ना कोई रास्ता घालना पड़ेगा, ना यो घर बसा बसा उजड़ेगा, और गांव में धू धू हो जाएगी। इब ताई तो नू हो रही भाई, चलो कोई बात ना, लड़ाई झगड़ा हो जाए आपस में। अर मन्ने रविंद्र का डर लागे है, कोई न्यू कहे मैं मर जाऊंगा, कदे वो कुछ ऊंच नीच सोच गया ना, हम क्या कर लागेंगे फिर? हाँ, दिमाग में हम नहीं आने, अगला के बेरा की कर ले, हम कित बढ़ाएंगे मान, दो पांच जगह से वो अभी खुद जाई मारी तो कितने जोगे कोन रवांगे। इसने जमा ए नी नू लागदा, अब तू इतनी बड़ी बड़ी बोल बोलण लाग रही है, हैं? कुछ तो शर्मा ले, किसके बारे में कह रही है? तेरी दुराणी है, तेरा आदमी है। और उल्टा मन्ने कह, बाबू ने तेरे बेटा ने समझा ले रे, मैं, मेरे बेटा में कसूर होना तो मैं हजार जूत मार दूं उसके सर में। सुनिए मेरी औलाद का मन्ने बेरा सै, कोनी खराब, लेकिन ये शक का कीड़ा है ना, यो दिमाग से कोन लिकड़े स्याणी। हमने इतने छोटे बेचारां के बालक कोन्या मारे, बढ़िया संस्कार दे रखे हैं। गलत काम तो हम बाहर भी ना बर्दाश्त करें और घर में तो के करेंगे ऐसा। के करां बता स्याणी, ये कोई रास्ता ही नहीं दिखता मन्ने तो, समझा ना? बाहर जाऊं तो बाहर जी ना लागे, क्यों घर की चिंता रही जा है, और किने बैठा हूं तो दिमाग में घर की बात रहे सै, हैं? कहण लागी, बोला, "तेरा दिमाग किधर हो गया?" मैं, "भाई, के करूं, मेरा दिमाग बिरान काम में नहीं करता बिल्कुल।" ओम शांति में चली जा कर दी, मन्ने तो ये बूढ़े भी जाना छोड़ दिया। हैं, मैं आड़े रही रहूंगी, सुन लूंगी इनकी आछी भूंडी जो ये कहेंगी। अरे, घर में शांति रहेगी तो सारी ओम शांति सै स्याणी। घर में शांति ना होगी ना तो कित्ते हांडी जाओ पहाड़ां में, कोई आनी जानी कोनी। छोड़ दिया जी मन्ने तो। इसने के समझावां बोड़िया ने, बता, अपना दिमाग तो काम लेना चाहिए। दुनिया दुरंगी हो रही है, किन्ने किन्ने लगानी हजार सै। चौधरी ते बात करी थी इसके बाबू ते, के बोल्या फिर वो? करी थी चौधरी ते, वो तो अपनी बेटी ने साफ बताओ सै, बोला, "मेरी बेटी वर्गी सै कोनी, थारे में कमी होगी, तेरे बेटा में कमी होगी, बोल, के कहूं मैं?" उसकी बेटी तो हीरा और म्हारे बालक कोला, हैं? जमाना इसा आ रहा है स्याणी, आजकल कोई ना सुणता ना किसी सुणाई। तन्नै बताऊं सच्चाई बात नै तो लोग समझें कोनी, झूठ चाहे कितने सरकाई जाओ थे, उससे की हाँ न्यू पक्की दिख जाएगी। अर मेरा तो छोरा है घणा शरीफ सै, ना दे धड़ दे 1 मिनट में, हैं? अरे उसमें भी अच्छा कोनी, कोई हाथ लाग जा तो कोई मर जाए तो और मुश्किल हो जाएगी। रह गया वो तो समझे, उन्नै भी तो समझणा चाहिए, वा इतनी अनसमझ क्यों हो रही है? एक बात बताऊं, यो कलह घर है ना, जब से पूजा आई, जब से होया है ना, पहले कोई कलह कोनी थी घर में, सुख शांति तै रोटी खाण लाग रहे थे। इब इन्नै न्यू कर तू, के तो न्यारे कर दे दोनों भाइयां तै बतला के, न्यू कह भाई अपने न्यारे न्यारे भांडा एक घेर में टेक लो, एक आड़ै रह जाएगा। न्यू बता स्याणा, मैं अच्छी लागूंगी अपने बालकां नै खुद न्यारे करती, जिब इनकी भाई भाइयां की बण रही है, हैं? न्यू कहेंगे माँ न्यारे पाड़ै है। तो और के रास्ता सै? एक दिन तो न्यारा ऊं भी होणा सै। ये गाम न्यू ए बस रहे न्यारे हो हो के, ना तो देश बढ़ रहा हो। फिर चाहे तो ये अपणे मुंह तै कहवैं, हम कुण से नाटां हां, हमनै तो शांति चाहिए, हम रोळा के लागू कोन्या। के बताऊं, समझ तै बाहर हो गया मेरा तो काम सारा। अच्छे न्यू सोची थी, बुढ़ापा में दो दो बेटे हैं, बहू आ जाएंगे, दो दो पोता पोती हो जाएंगे और सुख का सांस आ जाएगा, आज अपना टाइम पास हो जाएगा, बुढ़ापा ढंग से कट जाएगा। लेकिन यूं कटण लाग रहा, देख तेरा आगे किसा कटे है। जै यो न्यूए गाड़ी चालेगी ना, न्यू ना बेरा यू बुढ़ापा कड़ै खराब होगा म्हारा। के बताऊं, बता, तेरे पे किमे इलाज करा जांदा हो तो बता, ना तो मैं कहूं भाई अपने न्यारे टेक लो अपने, बस। मैं तो पतरा भी दिखा आई, हैं, मखा कोई भाई 19-20 किते पितरां का कुछ हो रहा हो, पर इसी सी बातरां में वो बामण भी न्यू बोल्या, अक ये कोई पतरा में आया करै इसी सी चीज है, हैं? बोले अपने दिमाग में खामखा ही कीड़ा पाल रही हो तो। पतरियां तै के हो स्याणी? पतरियां में तो पंडित जी के बतावै बेचारा, उन्नै बेरा है, घर में जुद्ध बादल रहा, पतरियां के करेंगे, बता। वो तो सुख शांति में होया करे सारे काम। मैं तो साची पागल होण नै हो रही हूँ। मैं तो न्यू सोच ली थी, मखा म्हारे बरगे बालक, अर इसे म्हारै बहू आगी, हैं, मखा सुख शांति रहे, कीड़ी तक का खुड़का नहीं। मन्नै के बेरा था ये ढोल ही म्हारे घर में बाजणे शुरू हो जाएंगे। इब किसी और का के नाम लेवां, न्यू बता दे नै। अपणे घर नै बांगड़ बाज रहा, किसके आरोप लगावां? अभी वो सका की जा सै। ठीक सै, आड़ै गर्मी में क्यों बैठी, चल, चलांगे। चल। राहुल, हे बेटा, देख मैं हाथ जोड़ूं थारा, न्यू ना जाओ थाम घर छोड़ कर ना। माँ, के फायदा है, न्यू बता, रह लेंगे हम बाहर। क्यों रह लोगे बाहर? न्यू बता, यो घर में कौन रहेगा, के काम आओगा यो? मेरी भाभी रही रे। उसका तो रहना। उसने इतने दिन हो गए समझांदे यार, फिर भी उसका कोई फर्क कोनी पड़ रहा। उसका तो सारे चले जाएंगे जिब नहीं फर्क पड़े। माँ, हमने कोई मतलब कोनी। और ठीक सै, ज्यूकर या करेगी ना, उस तरह ही करूंगा मैं भी। राहुल, तू समझदार है बेटा, पूजा भी समझदार है। एक आदमी पागल हो जा ना, सारे पागल नहीं होया करते उसके गेल्यां। फिर माँ, के वो करण लाग रही है वा? गए कोनी इब लगता। चले जाओ भाभी। क्यों? चले जाओ ना, क्यों छाती पे खड़े हो? चंपा, तेरा एकली का घर कोन्या, या भी ब्याही आ रही है, कुछ शर्म कर ले। इसे लक्षण मैं ना देख सकूं, ठीक है? किसे लक्षण है इसके? अते लक्षण हम देख सकां हां। के बात? के बात के? इसने क्या कर दिया ऐसा? जाण लाग री तो यार, क्या खड़े हो, जाण को लाग रे। तो ठीक है। कित जाएंगे ये? राहुल। हाँ बाबू। के बात बेटा, कितना बैग ठा लिया? स्याणा, ये जाण लाग रे, न्यू कहे ये भाभी रह लेगी आड़ै। तुरंत दे। भाई, के फायदा, न्यू बता ना। इनका घरां रह लेंगे, इसकी माँ का ही फोन आ लिया, अक उरै आ जाओ। हम ना भारी कोनी, थारे घर क्यां ना भारी होंगे। कोई ना उठता था हमने, ये कहने की बात होवे। ओए, के बात है? बड़ी बात करने लग रहा है। ना, ठीक सै, रहने चाहिए। के करना रे भाई, थारे ऊपर क्यां तै हाथ ठाण लाग रहा बाप? भाई, तुम्हारे बीच में ना आवे। राहुल। के चाहो तुम? सारे मर जावां क्या मैं? घणी बकवास आवे कितने? कौन करे बकवास है? ये भी डर लग रही तू। रविंद्र, बेटा। बाबू, बहुत सुन ली थारी। आज फैसला होके रहूंगा। जब सरू तै न्यू खांच के लेंदा ना, तो या इतनी ना चढ़े। तू बता, बोल। हमने मार दो पहले, फिर लिकड़ जाइयो किते। बाबू। माँ, किमे नहीं, माँ, हम चले जावांगे। हाँ, तेरे शांति कोनी होवे, जितना जूतनी बजा दे। 1000 बार मेरे से मैं, अरे, अब 1000 बार है ना, मैं बेटी का की बोल रहा हूँ। तो क्यों आया सामने? क्यों आया? क्यों आया है? और कित जाया ये बात है? जितना तेरा इस घर में, उतना इसका है। चाहवै के है, न्यू बता दे माणस खाणी। माँ, मेरी भाभी न्यू चाहवै है अक हम घर तै लिकड़ जावां। तन्नै सुणी कोनी के, इब तो उरे खड़े हो, गए कोनी, न्यू कोनी लिकड़न दूं मैं। जाम राख्या, तेरा भी हिस्सा है। भाई, न्यू करो फिर तम दोनों जनी मिल रह लो, हम भी राहुल के लिए जावां, किते मर जावां, जाके चले जावां। बाबू, किसी बात करो, तुम क्यों जाओगे? रुक जा बाबू। तो के करा बेटा, 24 घंटे का कलेश हो गया। के जिसका बाबू ने बुला ले, तू भी ना माने बाबू। ना, एक काम कर, सारे जाओ हम, इन बित्ता टक्कर मार ली एकली। भाभी, अगर या गलत हो ना, तो मेरे तै सारी बात ना बतावे रे, ठीक है? मन में खोट इसके नहीं, तेरे है। देवर, जिस हिसाब तै मैं इन्नै देखूं नी, मन्नै न्यू लागे भी ये गलत है। तो भाभी, एक बात बता। यो धर दिया हाथ सिर पे, और बेटी मानूं हूं आज तै। डूब के मर जा इब, चलूं भर पाणी में। ना। और के कालजा पाड़ के दिखावैगा इसा? और कहंदी बेबे बनाऊं, पूंछी बंधवाऊं तेरे आंख्यां सामी। ना, ना, इसी कोई बात कोनी। भरोसा भी होया करे माणस पे। शक का कीड़ा है ना, घरे उजाड़ दिया करे बेटा, शक काट दो। हाँ बाबू, माँ, गलती होगी मेरे पे। मैं ये पागल हो रही थी, ये अड़ोसण पड़ोसण बहका देंदी मन्नै, मन्नै नहीं सोचा ये इस तरह ही गलत हो गए। मन्नै कोनी बेरा था, ये आपका फर्ज निभावे, यो आपका फर्ज निभावे। इसने मजबूरन निभाणा पड़ा फर्ज, यो फर्ज तेरे थे जो इसने निभाए मेरे सकती। ठीक है, मैं काम में व्यस्त रहूं, थारे कानी ध्यान कोनी देऊं, या काम कर दे फट देणी। देख, इब भी झूठ बोल रहा है, काम में व्यस्त जी वो तू काम करे। भाभी। कामचोर थी तू तो। काम तो या भी करे है, काम छोड़ छोड़ के मेरे आंखां के आगे मेरा भाई तो रोटी घाल घाल के दे सै इसने। मैं रोटी बेशक पाछे खांदा हूँ, इसते पहला घाल के दे सै। तो उसमें के बुराई सै बेटा, न्यू बता। हाँ, हैं? देवर जी। घर के बालक सैं, तो बाहर का सैं के? या तो बता, मैं नहाया करता, तौलिया तू ही पकड़ा दिया करती, पाणी का गिलास कदे तेरे पे मांग लिया, तू कोनी दिया करती मेरे ते। मेरा भाई ने तो कदे शक कोनी करया अपना पे। मैं तो किमे ना बोल्या, तू अर अमीन गलत सो, तू यो राहुल गलत सो। हाँ देवर, ठीक है तू, मैं गलत थी। पूजा, हाथ जोड़ के माफी मांगू मैं, मन्नै तेरे पर न्यू शक करया। आज के बाद नी, मैं कदे भी अब गलती कोनी करूँ, मन्नै माफ कर दे बेबे। अरे या तो पूजा थी, अक जो आड़े तक गाड़ी ने खांच ल्याई एक शाम, ना तो इब ताईं के तो ऊटपटांग के नाश हो जांदा ढूंढ का, जब तेरी बातां पै चाले तो या। अरे भाभी, तन्ने इसके थप्पड़ दी मारे, अरे इसने पलट के जवाब कोनी दिया। हाँ देवर, मन्नै कह दी नी, होगी गलती, मन्नै कोनी बेरा था। भाभी, सोच बदल ले, सारे काम सही हो जाएंगे। सोच का ए फर्क सै बेटा, और कुछ ना है दुनिया में। बेटा। जिसी सोच होगी ना, उसा फल मिला करे। हाँ बाबू, आज के बाद मैं अच्छी सोच रखूंगी, ठीक, किस तरह रहो कोई भी। देख बेटा, तेरी मर्जी है, मैं तो इसने देख के राजी नहीं इस घर में, कद मैं लिकड़ जाऊंगा, कद इसने काढ दूंगा। तू कित जागा? रविंद्र, गलती मान ली भाई। गलती आगे तै किमे कोनी कहूंगी। थारे पर भी गलती मांगू मैं, थारे पर शक करया, गलती होगी मेरे पर। इब काम का भी हाथ लगा लिए। ठीक है। और चलो, इब क्यों? बस, हाँ, देख, अपना हाथ उठा लेगी। चल बेटा। और ओए, इतना बड़ा ना है तू, घर छोड़ के जाओगा, ससुराल में रहोगा। भाई, तू एक बात बता ना, तेरी बोड़िया रोई जा, इस कानी देखी जाऊं के? पहला ही थारे ऊपर बोझ बन रहा हूं मैं कि मैं कमांदा कोनी। किसने कह दी मेरे पे बोझ सै तू? भाई, कहूंगा कौन, मन्ने कोनी दिखता के? मेरा दाहिना हाथ सै तू, और मन्ने बेरा है, तू बढ़िया नौकरी की तलाश में है, और मन्ने बेरा सै, मेरा भाई लाग भी गा, इतना विश्वास है, क्योंकि तू गैर कोनी चालता, बैल कोनी तेरे में कोई, समझ गया? अपना घर बेटा अपना हो है। सही बात है बेटा, मिलजुल के रहोगे तो दुनिया जी लेने देगी, ना दुनिया कोनी जीने दे। हाँ, चल, चल भीतर। भीतर चल।